जय सेवा समझको नेडो नेडो मावा कोयापुन्नेम रोपो गोंडवाना रोपो दसरा पंडुग दसरा की वाला आसर मंता तान बारिते नेडो महान मावरू वक्ता तिरमान अर्का मानिकराव गुरुजी अने कोयापुन्नेम परिषद तेलंगाणा राष्ट्राध्यक्षुलु अर्का मानिकराव सारू नेडू दसरा बारी की अंतेरू अने बहान कियाना तान बारिते माकू विचारिरा अंतरू स्वागत किसे मंतम सर जय सेवा सर जय सेवा नेडू जो इदु फेसबुक माध्यम ने नाकू अवकाशम सीता मावा जो तेलंगाणा राष्ट्रता अने गोंडवाना भैतूर समदीरू मुर्शराल तिरुमनाल अने तिरुमई अने नावूर दाऊदाई हर्षा पेंता सेवा सेवा सदर पेंता सेवा सेवा बुडाल पेंता सेवा सेवा सिंगबोंगा पेंता सेवा सेवा मरड़पुरू पेंता सेवा सेवा अने जो नेड मावा पंडुम मंता की दसरा पंडुम ती दसरा पंडुम बारे वड़पड़ा वड़कल लासी नाकू केस्ता काड़की नना अबर माने मासर मंतम बारे जी रीति के नेटा महत्व बतल मंदा इनवाल लासी रणगोफ्टी वेहनैता काड़की ना खरे माता चोर वेहका अनि जो बोलबी सगाजन के जनित ते आगा जो बताई त्रुटि नुपुर दाया बताई चुकबोल गिराया मीवरू पीटर मरी समझ मासी ताना मिरटू नाकू चोकरना सरी तो पिटिंजरे नना मीकू धनवर्धन ददस मुझे किसरे नावा मिनत कीर्तन नेटा दसरा इनवाल पंडुगुन बारते एहलासी इदु नेटा कार्यक्रम अनि नेडु दसरगिरे पंडुग दसरगिर मंता ते नेडु नाकु वेहैत काड़की ना करे माता रणगोफ्टी वेहकेंजरे नेडु नना पहला नावा धनवासना दंडोत मुद्रा मंता पेरुकुन की मर्स पेंता सेवा सेवा पहाड़ पेंता सेवा सेवा अनि मावा शटर पेंता सेवा सेवा अनि कासुर पेंता सेवा सेवा अनि चाकुम पेंता सेवा सेवा कासुर गारेता सेवा सेवा आस्कुड़ गारेता आस्कुर कासुर आस्कुड़ता सेवा सेवा इहिनु नेडो अवेकुन सेवा सेवा की वादा बारी वाता इजेरिते के जो मावा साहित्य अंदु मराठो तानपरो निर्भर आसी हिसवडा मावा जीवंत कार्य पुड़ता नेट ताते नेट मेरी मा जीवंत प्रक्रिया तगा उंदी भागम नेडु मराठो जो कुनवीर अंद ते कुनवीर को नेल की भूमि तगा मेहनत कीसी नालू उंदी दाना वाड़सी नालू दाना पड़सी अदेना भूमि तन बेहन की साफ सुफ किया नजरिते के तना मरा पाया लागा तना साफ सुफ किया लागा ते नटकल लासी मर्स पहजे मंता आदे लासी तना मर्स पेंदुन सेवा सेवा किंतो आहने जाड़ीगिर बतलगिरे बेहन की पिरा ते तानगिरे पंडतन साफ कीसी अद पहले पंडा नजरिते के अद ममट सेटेडे तान साफ सुफ कीसी कोईसी तान परे ये हडगा साफ सुफ किया लासी अद पेंदुन गिरे ममटू उपयोगिंचतम काबट्टी तानगिरे सेटर पेंदुन गिरे सेवा सेवा आहने मावा यदवल आई बतलगिर आई जो नांगल पेन बनता कुसा पेन बनता पहाड़ पेन बनता पास पेन बनता इवी इतो पेन को मावा औजार आंदो मावा सेतना औजार आंदो ते नेड नमटू जो राजा खानदान गिर मंदार ते राजा खानदान तो अत्तेम ने रत्क सायर कथायर आता रत्तायर आयने जते के मोदल तान रतन रंग गारे पहजे मनता अयकुनो बेह की बतरें जते के गारे इंगिन वाली को तान कोय ने चाकू मिनतर त्या गारे बेह की ताका ने जते अयकुनो आस्कुर पहजे मनता त्या आस्कुर गिरे पेने गारे गिर पेने त्या दिलासी अयकुन गिरे नना नावा पेरकना सेवा जोहर की चर मनता अयकुन नेडु मवरू तिरुमल विषमराव मंगम की दसरा तबेहिं की संदर्भम ने नालू गोष्टी वेहना इत काड़की नना वेह केंजर मंतन जो मावरू नाकू पूछताछ की बतल बहन इद पंडुगंत बारते पंडमन बारते जो दसरा ते समदीप तुंगसेर मंतिर बती मावा संस्कृति ता दसरा बात तरीका ता दसरा मंदार इजर पूछकी कइन वडा अवसर बात काबट्टी और पूछकी नूर तेना खरे माता चल ना वेह नेडो
ते मराठो कोया मावा कोया कुन्नगा बहान दसरा किंते इनोरू ते नेडू महागा बदलवाता नि मावा कोया कुन्ना आणि मावा कोयतुरा संस्कृती प्रकारम की 10ता दसरा 20ता दिवाळी ते 10ता दसरा आणि 20ता दिवाळी बहाने जरिते के जो ने दसरा की दसरा आता इनके मला 20 के हके बहन की माकू दिवाळी वांता है दिवाळी ते दंडाचा समारोह वांता बारे जरिते के दसरा तो उद्देश्य बदल मनते जरिते के जो दसरा इनवाल मावूरू नंगा वेहवाली काता अच्छो चीज ने ಊರ ಔಜರ್ತೆ ಊರ ಬೆಂಕಿ ಅಚೋರ್ ಸಿಲ್ವಾ ಅಚೋರ್ ಚೀಜ್ ಮತ್ತೆ ಕೆಲವನ ಕುನ್ಬಿ ಕಾಮ ಅಂತ खेती ಕಾಮ ಅಂತ ನೇನ್ ಕಾಮ ಅಂತ ते अवेकना ईश्वरता पूजा की ईश्वरता पूजा की नीर ते अंटित बेंकि समदीर बदल की नीर टोटल बोनगिर बदल की मंदर तनवा कच्चिता चीज मंदर तन पूजा की वड मंदर कासुर मंदर गारे मंदर बदल की मंदर अवेकनु नोर्सी अवेकन परो बेहंगी पाल्गोंत्री वासी सुधा कीसी समधी कीसी पेन दन वेतको पेन मूलता होसी इरसी अवेकुन पेन गतायर कीसी अवेकुन बेहंगी पूजा अवेकना पूजा मना की महागा थोड़ा दिवसा 18 वादन येते ते संगीतो संबंधित महागा औजार म्हणता ढोल म्हणता तुडुम म्हणता कालिकोम म्हणता पेपरे म्हणता इवगिर संगीतांकु संबंधिस्ता इवगिर पेन क्यानु ते इवगिर पेन कुंगिरे पाल्गोंत्री ते सुधा कीवनु ते ಅದು ಅತ್ತಾರಿಕತೆ ಮಹಗ ಕೋಯ ಪುಣ್ಯಂ ನಗ ಬೆಹಂಕಿ ದಸರತ ಮಹತ್ವ ಮಂತ इनके दसरा जरिते के बतले जते मोमट खेती की पद महगा खेती ता लेका भान मंता जरिते के खेती कीने के ने जो पहला मोमट विजा पणुम कीने के ने मा पेजे दाइन नमट काल करांत पेजे दाइन जरिते के भूमि पेंदन तान भूमि पेंदन बुई दाइन तेतान ते बुई भूमि आवान काल करांतम की नमट नेडू निहिगा ओरते इरल्लासी इचो विजा नमटु निहिगा तोस्चर मंतम ಈ ವಿಜಾ ಬೆಹಂಕಿ ಚೊಕೊಟ್ ಪಿರ್ಸಿ ಮಾಕು ಉಂದಿ ದಾನತ ನಾಲು ದಾನ ಚಿಟೆತನ್ ಬೆಹಂಕಿ ಪುಟ್ಟಿ ಬೆ ನಾಯನ ಹಿಜರೆ ಕಾಲ್ ಕರಂತ आणि ಅವು ವಿಜಾತನ್ ಬೆಹಂಕಿ ಬಗ ಬಮಿತಾ ವಾಟಂತ ಮುಂಜೆ ಅಂತಿಕ್ ವಿಜನ್ ತಹಂತ ಗಾಬುರಿ ಆಗಿತ್ತಾಗ आणि ಅಂತಿಕ್ ಬದಲ್ ಕಿಂತ ಜನಿತಿಗೆ ಅವು ವಿಜನ ಮರ ಓಸಿ ವಾಟ ಏದನ ಜನಿತೆ ನಂಗಡ ಪೇಲ್ಕುನ್ ಮತ್ತೆ ಕೆನೆ ಮಾಕ ಏದ ಕಾಮಾಯ ಯಾದಿಲಾಸಿನೆ ನೇಡು ಅವು ಪೇಲ್ಕುನು ಮೊದಲು ಕಾಲ್ ಕರ್ಸಿ ನಮಟು ಭೂಮಿತನ್ ವಚನ್ ಸೀತಂ की मटो पुंगार गिरवायाते पुंगार पोरिकी को मा कोय संस्कृति ते अंटित के मामा वचन काता बदन तोड़ो भूमि पेंदन तोड़ो लतुके पेन मंदा ते पुंगार वायाते पुंगार पोरी सिकोम इचो काया सेंगा सादा ते नवो की कोम आहने मला बहन की नवन का गिरे बदनो मोदल किया ना बब पजे किया ना जो महगा सामा नवंगी जर्मन तंगे वजी नवंगी जर्मन तंगे आहने सामा आणि वंदी बहन की सामा वाहन के सामान तोड़ो पेशल चेंगंगिरवांता ते आवेकुन बहन की सामान वो इंजे रावेकुन निंगे आहने बहन की दिवड़ित करम इनके दशरथ करम बायलित पंडो बहन की पंटा मनता अब बो पंटा मनता इंजे रिते के पुड़पुल वांता मजे वांता ते इट सामने इतेम ने बदला अंत इंजे रिते के पुड़पुल कनी वंजे वांता पूर्ण दान त निवत किया ना ते पहला मर पेंदन बेह की निवत सिया ने जरते मावा जो अंटी पेंदन बेह की वचन सीसे मंत अद वचन सीता काडकी मरटु नेडु अंटी के नोबं की तर पूर्ण दान विदुर्त ते नेडु दशरथ टेगुन दिन बत पूर्ण दान वाता इन वाली ते पुड़पुल वाता अदलासी नेडु दशरथ महगा महत्व बतल जरते के पुड़पुल को ना पूर्ण पुड़पुल ना गागत निवत अनि दशरथ वायवल नुंगिर मत ते अद नुंगने मावा बेहंकी अनुंगना निदे गाका तुंसी तयार कीवा आणि आहान बेहंकी पूर्ण दानता निवोदु मावा पेंदु सीवन आणि अव मावा बेहंकी बत साहित्य मंतकी अत साहित्यन बेहंकी तालगा निवद वाटवल इद मावा कोय पुण्यमता सार प्रकारमु मा पिडिल तोत्तल पिडिना पिडी तुंसे वासेर मंतेते अदे नंगन मोदल बेहवला तकी 10ता दसरा 20ता दिवाळी इतके महगा मा संस्कृति बदल वे ಅಂತ जरिते मावा इवेकुन पूजा कीवा दो मावा जीवा पेन के आवसिलवा मावा जीवन सिले नोट पिसा परो ते अदे लासी नावकुन जीवा पेन समझे मासी आवकुन मोटो पूजा कींतम अदे लासी नेडु हरुंदी बदगिरे पुंगार पोरी नंग नवो आणि इनके बेंकी दसरता इ टाइम ने हिन कीसी हिन मागा कीवर संस्कृति मंता दिलासी अदे मावुर तोले वेडित ना आलते नेट वेडिगिरे ताक्षे वासे नंते हरुंदी पूर्ण चीज मंता पूर्ण नुंगना बेंकी नीचनना
पुनः नूना इद्दे गारकां किसी दसरा पेंदगा अग किया इत तरीकते मला भी बतला ಅಂತ ते ಇದನ್ ಮುನೆ ತೊಳೆ ಕೀಸಲೆತೆ ನಡುಮಲ್ ವಾತ की राजा खानदान गोंड राजलिरिते राजगोंडिते राजगोंड इंजरिते वी राजलिरि ಮತ್ತೆ गोंड राजलिरि ಮತ್ತೆ राजमंत इनके 52 किला 57 परगना इन राजलिरि ಮತ್ತೆ ಊರ ರಾಜಗ ಅಟ್ಟೆಮ್ನೆ ಊರಗ ರಾಜರ ಮತ್ತೆ ರಸ್ಕೆ महागिरी राज खानदान तक माव मर्मिक कायदे तक माव राज खानदान चिन्ह मनंत कि बत्ता मनंत जरिते के जो बौलवारंते रसके ऊर पज रण बेहंकी गोरखा मनंत अनि ऊर कैदे कटार मनंत ते ಇದು ಇವ रण गोरखा कैटर बतालिन वाली जरिते क्षत्रिय धर्म राजरी रांदिरे क्षत्रिय धर्म परिपालन की वेली रांदिरे जरे अत्तोहंत यातेम ने ऊर राजरी मत रसके ऊर लड़ाईता ऊर औजार मनी मंदार बैलम पेन मनी मंदार खंडा पेन मनी मंदार पूरा रथ पेन मनी मंदार ते आवेकनेगे पूजा नेंडु मोट दशरथ संदर्भमने कीनते आणि बदल कीनते जरिते जम्मी जे दानते जम्मी जे संजी ऊरू सतरे नाटनूरू पेपरे ढोल वाजा गाजते संजी जमी मरता संजी आगा बेहंकी जो ಅದು ಮಾವ ಖರಂ ಮತ ಏ ಬಗನ್ ಗಿರಾಯಿ ಆಗ ಸಂಜಿ ಬೆಹಂಕಿ ಸಮಿ ವೃಕ್ಷ ಮುಂಜೆ ಊರಿಂತೆರು ಮಾ ಊರ್ ಬೆಹಂಕಿ ಅಲ್ಲಿ ಜಮಿ ವೃಕ್ಷ ಗಿರಿಂತೆ ಮಾ ಊರ್ ಬೆಹಂಕಿ ಡೊಂಡೆರ ಮಾರ್ತಾ ಸಂಜಿ ಮತದು ಸೋನೆ ತರ್ವ ಸೋನೆ ತಚ್ಚಿ ತಾನು ಸೊನ್ವಲ್ಲು ವಾಜ ಗಾಜತೆ ಮಲ್ಲ ನಾಟನ ಪಾಟ್ಲನ ರೋನ್ ವಾಸಿ ಹಂದಲ್ ವಾನಿಕ ವಾಂತೆ ರಸ್ಕೆ ಊರ जमी पासी वांते रस्के ऊर काल्कनोर सी हंदल बतल सोने तत्तरकी अत सोने तुन वरण सीसी वेटिंग आसी नाटोर पाटलन मला बोना हो रोन संजी जो अत सोने बोना रो आगा काल्कनोर सी आगा बेहन की स्वागत आता आगा मला बोना रोन वोर की दानते लंते आस्की की बेहन की बोना रोन बोल वाते के सोने पेशी वाते जमी तल सोने पेशी वाते रेजे काल नोरसी अद हंदल तत्ता सोने तुन बेहन की पेन मूलता गिरसी जो निवोद बतल मनते कि अद निवोद कीसी मल्ला अद जमीता आगा बता बेहंकी जो डोंडरे पाला जोन्ना पाला आने बेहंकी मावा तोरी पाला बहुगिरे सोने ता चीज नेंडु ते अद सोने ता चीज माने मासी तान वरण सीसी कलियंते इद बेहंकी मावा कोय पुण्यम ना संस्कृति ते आने दसरा टाइम नाग मराठ बदल केंतडिदे साने दरगे दसरा केंते इनके बताने जरिते नेंडु मराठू पहिला नन विहांतन की मा संस्कृती तगा मावा दसरा सरकारी दसरा म्हणता आणि मावा पेन नंदी दसरा म्हणता चले ते माको आंसुडते के मोन दोडक दसरा बहान मुंदरक दसरा की जरिते के बोना पेन दोना म्हणता ते पहिला पेंदा दसरा किया ते पेंदा दसरा किया ने जरिते के पेंदन बदल काल करसी म्हणता चले ಮೊದಲೇ ನೀ ಬದಲ್ ಗೆ ಕೀಕೊಂತೆ ನೀ ಮೊದಲ ನೀವ ಪೂಜೆ ಕೀಕೊ जे हान की काड़की उंदी दिए मुने बोन पेंदव वो दसरा कीनते मल्लगे दूसरे दिवस वांता हिमुंदिया बदल कीनते जैते के वर ಹಿಂಗೆ ಸರ್ಕಾರಿ ದಸರಾ ತೋಡ ಮೀಡಿಯಸ್ ಕಟ್ತೆ ಸರ್ಕಾರಿ ದಸರಾ ತೋಡ ಕೀಂತೆ ಸಿರತ್ತೆ ಸರ್ಕಾರಿ ದಸರಾ ಆತ್ಮದಾಗಿ ಕೀಂತೆ ಬತ್ತಿಗೆ ಸರ್ವಸಾಧಾರಣ ಬದಲಿದ್ದಕ್ಕೆ ಸರ್ಕಾರಿ ದಸರಾ ತೋಡನೆ ಕೀಸರ್ ಮಂತೆ ಸರ್ಕಾರಿ ದಸರಾ ಅಂತದೆ ಈ ಸರ್ಕಾರಿ ದಸರಾ ಸರ್ವಂಗ ನಮ್ಮ ಬಚವ ಪೇನ್ ನಾ ಬೇಸ್ತಂ ಚೋಡ ಅಚವ ಪೇನ್ ಕನ ನೋರ್ಮಲಿ ಕು ಈಗ ಕೀಸಿ ಸಂಧಿ अंटे अद दसरा की आहने बेहन वाला और देखो अब समझना पूजा आत पजा अब बेहन की तत्ता सोने तुनु वरण वरण सीसी कल्याते ते इदु मला बहनाता इदु बेहन की बतरी जेते इदाता बत्ती मावरू वेडिल मत काड की मराठ नेन मनता चलेते माव जन्म सिने की ते अदिल सिने माग बतलिते के मावरू तादो नल बेहन की बाबू नल मराठ ते ऊरे बेहन की मावरू वेडिल कांदी ऊर पुरकली रांदी ते ಊರಗೆ ಕಿಯನಕಿ ಊರ್ಕುನ್ಗೆ ಮಾಡ ದಸರಾ ತಕ ಅವಗಾನ್ ಕಿಯನ ಅದೆಲ್ಲ ಆಸಿ ಮಹಾಗ ಮಹಾನ್ ಮಂತ ಎಂಜರಿತೆಗೆ ಊರ್ಕುನ್ಗೆ ಪರ್ಟಿಕ್ಯುಲರ್ ಗ ಹಿಮುಂದಿಯ ಊರ ಪೊರಡಿಗೆ ದಸರಾ ಮನ್ ಊರ ಪೊರಡಿಗೆ ಬಚ್ಚವಿಗೆ ಮಂದನಿ ते ಊರ್ಕುನ್ ಬೆಹಿ ಸಕ್ಕರೆ ಬೆಹಿ ತೆತ್ತಿ ಅಗ ಊರ ಬೀಚ್ ಬಗನ್ ಮಂದಾರ್ತೆ ಅಗ ಸಂಜಿ ತಾನ್ ಸಾಪ್ ಸುಪ್ ಕೀಸಿ ಸಾಲಿನ ಬೆಹಿ ಸೇಲ ಮುಚ್ಚೋಡ ಕಾಯ್ದ आणि ಊರ್ ಪೊರಡೆ ನಿಮೆ ಬತಲ ಬೆಹಿ ಕೋರಿ ಮೇಸ್ ಬತಲ ಸೀವಲ್ ಮಂತ ते ಊರ್ಕುನ್ಗಿರೆ ಅರ್ಪಣ ಕೀಸಿ ಊರ್ಗುನೆ आणि ಬೋರಗಿರ್ ಬೆಹಿ ಬತಲ ಜರಿತೆ ಜಂಡಗಿರ್ ಚಡಿ ಕೀಂತೆ ಜಂಡ ಚಡಿ ಕೀವಲ್ ಮಂತ तापेना मसटी दोखते तापेना दोखते आस्के बेहಿ जंडगिर चडी कील मंत ते बोरे दसरा तुने की केंजे दसरा तुन जंड चडी कीसी हिंकी नेडू इनके दसरा इन्ने कने दुसरू बदल कीसे मातरिते के रावण दहन कींतेरू आणि बोरे के राम रावण युद्धम जरता तान परो
రాముడు రావణ పొర మైత్తూరింజరే ತಾನು ಪೊರನೆ ಮೋಡ ದಸರಾಕ್ಕೆ ಅಂತ ಮಂಜರೆ ದುಸರು ರೇಂಜರ್ ಮಂತೆ ಇದು ತೇನ್ ತೇನ್ ಭಾರತ ಜರ ಜರ ವ್ಯಾಟ್ಸ ते इनके बदले जरते के इगे ಇದು ಬೊಮ್ಮಿತ ಜರ್ತ ವಿಷಯ ಅಂತ ಸಿಲೆ ते ಬೊಮ್ಮಿತ ಜರ್ತ ವಿಷಯ ಬದಲೆ ಜರತೆ के इगे मनवली ಬೋರ್ आणि इगे उंडे बेहकी रण संस्कृती दिसेल म्हणता ते मराठ बेहकी कोयपुण्यम माने मायले कोयतुरादा सिले माकून कोण राजालिन गिनते हां आने बाकी तो की म्हणते ऊर्गी राजालिन मनी म्हणले सिले की ऊर्गी राजालिन मनी म्हणले बती बदले जरते बोन संस्कृती वर बोन बेहकी आचार विचार वर ते आहान की एक बदल असेल म्हणते जरते माव संस्कृती ता नगा मेहता सुद्धा माव संस्कृती ता बहान म्हणते जरते प्रकृतीतून पूजा की प्रकृतीतून पूजा केली मराठा ते बदल प्रकृतीतल मराठ अलग सिले बघा प्रकृती म्हणते ते अग मराठ म्हणतात त्यादिला असेल ಮೊದಲ ಬೇಹವಲ आता की भूमित पहिला पूजा की मराठा केले की ते हान बेह की पूजा की सिर हिन मावा ताक्षे मने के बदल आता मराठू जो उंदी मर्रा सिले उंदी जानवर उंदी पिट्टे इतर मावा टोटल सिस्टम ने म्हणता ते हाने बेह की ಇದು ಭೂಮಿತಾಗ ಮನ್ಮಲಿ ಬೂರಿ ತೆರೆಂಜೆ ರೀತಿಗೆ द्राविड देशम आहने बेहंकी जो इस देशम लगा मने के ने उन्हें बेहंकी आधा अलग देश नुड़गिरे इके वायवड़ा तोले आता भानु दूसरे देश नलगिरे इके वाते ते ऊरकुल बेहंकी आर्य गिनते ते इके आर्य धर्म गिर मनता आणि इके द्राविड धर्म गिर मनता ते बदलाते जैसे के जो द्राविड पुण्यम वाली माकुन ऊरकुल द्राविड पुण्यम द्राविड तले ಅದು ಬೇತ್ಕನಾಗಿರ್ ಮಂತಕ್ಕೆ ದ್ರಾವಿಡ ದೇಶ ಮಿಜೆ ಚಿಲ್ಲೆ ಜಂಬೂ ದೇಶ ದ್ರಾವಿಡ ದೇಶ ಇಂದ ಬಂತ ते ಅದು ಊರ ಸಂಸ್ಕೃತಿ ಇದು ಬದು ಪ್ರಕೃತಿ ರಕ್ಷಣಾ ಸಂಸ್ಕೃತಿ ते ಅದೇ ಪ್ರಕೃತಿ ರಕ್ಷಣಾ ಸಂಸ್ಕೃತಿతో ಸಂಬಂಧಿಸಿದರು वर राजा रावण मत लंकापति राजा रावण मत ओन धर्म ओन बदल मत जेते वया रक्षमा ते हिनु मावರ ताक्षे मनेಗೆ बदलाತ जेते अरे ಏನು ವಯ ರಕ್ಷಮ ಇತ್ತೆ ಹರುನಿತುನ್ ರಕ್ಷಿಂಚನ ಬತಿ ತಾನ್ ಖರಾಬ್ ಕೀವಾ ತಾನ್ ನಾಶನಂ ಕೀವಾ ಇನ್ವಲು ಲಂಕಾಪತಿ ರಾಜ ರಾವಂತ ಓನ ಬೆಂಕಿ बैठगुरु उद्देश्य मत ते महाराता इनके इन ताक्षर मने के इनके आर्यन को बहिडल वातुर इनकट बहिडल वातुर इत पजा इगेट परमिशन येतन इगे मंदल लासी के वाता कात की परमिशन येतन इवर बदल की तेरे जरे ते कंटी हंदल वाते ठीक मनता निमेट की पिछले वात दुहरी वांतर मने इनके की दांत वाला ससुन वालिंत दुहरी सनवाल आके बताय कुडचे सिलेते इक सते बताय कुटान इनवाल तिसन लासिता ते हान वातुर गुरु आर्यन कांदी ऊर बदलाते इगे वाते बत्ती इगे शंभुदेवನ पांचकण धरती जंबूदीप नगर शंभुदेवನ राजताक्षर मंत शंभुदेवನ राक्षस शंभुदेवन पूछकीते वातम बाबा मा पिसती मी नानु ಹೇಳ್ತೆ ठीक मंत शंभुदेवलिगे इगे तो राजाला अंदते वना परमिशन येते परमिशन येत पद वासी पिसटु हिने बत्ती उंदी गोष्टी बतलें जरितेके मीकु इगे तो रायबिटु इगे तो मीव भूमि आयो ने मीव जन्म गिरायो इगे तो तोड़ीत अदे लासी बतलें जरिते समूह महादेव की मीवे पिछले पावते पिसटु पिसट गे बत्ती मीवा मात्रम इगे तोड़ी आयो मीवा तोड़ी बगट आंदे के अगर दाया नहीं जरिते नन मात्रम इगे जागा सिया नहीं जरिते ऊरकु आर्यकु ते वतलाता अरे जागा सिया नितरू साय जागा सिया निते बहानु तेन लेక్క बहानु जरिते अस्की इतरकी समूह महादेव की इतर मला इतर ते चूड़ा नन संस्कारना वेहांतन मी जागा सिया निनवाडे गेर ते इगेटा तोड़ी आदते आ तोड़ी तगन इरना बोरू जो द्राविड वाली अगर मार वाला आया साय वाला आया थे अतोड़ी तक नहीं रहने थे उनको दफन किया माती सिया अरे निमेट टिकट तोड़ी आयो तो मी और संस्कार बाहर नहीं जरते निमेट मात्रम डुंडू सला डुंडू सी बगा निमेट ये ता वाटंती कि बगा वाटंती मी येडो संदर्भ हंदकात मी जन्म भूमि बगा मंत के अगा दाया नहीं जरते निमेट हान ये ता वासी सुट किया लागा जर वो का संस्कार वैसे माउत बतल की तकी सम महादेव अरे नंते ही सीतन बती भूमि मातल भू मातल बहन भूमि सिया इंजी बतल की तकी भूमि मातन मुंडे की वेहतर की नाना वीर को उंदी चीज सीलतन ते आज चीज पीसी वानिरते निम बोडके माम की इगेटरो आंदिरेंजे दसकी बेहकी माउ मारादे मारते की बतलांते जरिते कोत्ता उंदी अनि मर्स उंदी कूस उंदी पीसी दालते ते समूह महादेव सीता मावा बतलांदु सर्टिफिकेट भूमि तो हल्लाती ते मावरिन तरके इनके बेहक मीवा पहानी तरह नीवा चौपसलता
मग पहाणी चौपासला सम महादेवाचा येतं पहाणी चौपासला आणि ಇದಕ್ಕೆ ಒಳಗೆ ಚಲೆ 5th ಶೆಡ್ಯೂಲ್ 6th ಶೆಡ್ಯೂಲ್ ಈ ಪೂರ ಇದು ಬೇಕೆ कि मावा गोंडियन कल्चर ता कस्टमर ಇಲ್ಲ मावा सर्टिफिकेट किंवा आजके बेहे का पीसी दांते रासके ಅದು ಭೂಮಿ ಮಾತಲ್ ಬೇಕೆ ಮಾಕು ಜಾಗ ಸಿಂತಾಸ್ಕೆ ಆಗ ಬೇಕೆ ಕೋಪ ತಾಳಂತೆ ದೊಡ್ಡ ತಾಳಂತೆ ಆಗ ಆಸ್ಕೆ ಪೂರ ಹಾನ್ಕಿ ते इतरिकते हिन चर्चे मने बदलाते जरते मौर प्रकृति वादku समझी रक्षण किया ना बत वीर आर्य बतल किसे मते पिसे चले बत वीर बतल किसे मते यज्ञ मोक कीते चले की बलि कांडा मोक कीते इदत कीते अश्वमेध यज्ञ मेरे गोमेध यज्ञ मेरे इव यज्ञ कीते ठीक मनता यज्ञ किसे मनते ऊर मावर बेंकी राजा लंकापति राजा रावण ते ऊर राजा बोल इधर ते ऊर हानिगे मनते ऊर उद्देश बान मनता की ಈ ಪೂರ ಹೀಗೆ ವಾತಾಡ್ತೆ ಅಷ್ಟೇ ಸಿಲೆಕಿ ಮಾವು ತೊಲೆ ವೆಡಲ್ಕಿರಿತ್ತೆ ವಿಮೆಟ್ ತೆಚ್ಚಿ ಸೊಡಿತಿ ಮೀವಾ ಕುಡಿನ दुसरो पेन वासुत्ता चिची द्या अस्केन वेस्तर वेडी मीवा बतलगी मंदा ते निमेट बेंकी अलग आते मीवा कुडिना दुसरो वासिनदे इनके रुच्चे मंता ते इद आता ऊर हान वासी बेंकी इगे मापुर दाडी आता अस्के बतलकने यज्ञ ते वीरा राज नाश आया ना मावा राज तयार आया ना हानिಗೆ बतल की तेरे जरते थोड़ा सा ಊರ್ವಾದೆ ವಲಸ ಬಹನ ವಾತೆ ಜರತೆ ವಲಸ ವಾವೆಲ್ ಇರ್ಗಿದೆ ದುಹರಿ ವಾವೆಲ್ ಇರ್ಗಿ ವಟ್ಟಿ ಊರ್ವಾ ಅಂತೆ ಮಾಯನಲ್ಲಿದೆ ವಟ್ಟಿ ಮಾಯನಲ್ಲಿದೆ ಅಂತೆ ಬಾಯಿಕುನ್ ತರ್ಮಕಿ ವಟ್ಟಿ ಮಾಯನಲ್ಲಿದೆ ವಾತೆ ಊರ್ ಬಹನ ಆತ ವಾಯಲ್ ನಿವಾಸಿ ಅರೆ ಮಾವ ಬಹನಾಯ इनके ಇದು इन जरक से मंता मावते बड़े मायना जरते अरे हानाय चिले वीरा पेकिनु तुंगाना वीरा पेकिनु तुंगाना ಎಂಜೆ ಮಾವ पेकिनु तुंगसी ಊರ ತಂಬ ಸಂತತಿತನ್ ಬಡಕಿತೆ ठीक ಆತ ನೀವು ಸಂತತಿ ಬಡೆ ಮಾತ ಬತ್ತಿ ನಾಡಿ ನಿಮೆ ಅದು ಸ್ತ್ರೀ ಶಕ್ತಿ ಸಿಲ್ವಸೊಂದಿ ನೀವು ಸಂತತಿ ಬಡೆ ಮಾಜಿಲೆ ಬತ್ತಿ ಸ್ತ್ರೀ ಶಕ್ತಿ ಬೋನಾದು मावा पेडीन तुमसी तमा स्त्री शक्ति बड़ी कीते आणि बेहंकी मा परोम दाडी ते हिमकी ने के राजा रावण बतल तकी अरे वीर लंका वीर बता यज्ञ इवाव कीनते अगर दाना वाट अंते चिले मला जो वनस्पति मनता मृत संजीवनी मनता दगडऊ अव वाट सिकतम मला बेहंकी अश्वमेध यज्ञ गोमेध यज्ञ पेरा मावा चिले शेर पीवली मूरा कोंदा चिले की इहिन वाले को अगर वार्ड से बलिए सी खत्म की के इस बहन आया इन्हें बतल की तक की और तनोर मरी बहन की मेघनाथ बेची पिरवा इस पर ते वीर बतल के हार गए मावा यज्ञ चर ताक से मन के हिन पिरवा इबार इधर ते इगे वीर की दर्शी सांस्कृतिक लड़ाई संस्कृति लड़ाई ताकसी बहन आते जले के परोट पिरवा इस के अरे माह बहन की मावा यज्ञ नु आतंकम भंगम कल्पिस्तर हिना निजे आहन की सर बहन की जर्सी वीर थोड़ा सा विरुद्ध वायला आहन विरुद्ध ते इदु बेहकी ईता दरक से मत काबट्टी और आहनासी बेहकी माव संस्कृति बदलिंता पहला बदल के की करते अवना पूजा किसी बदकी शुभ कार्य कींता बति ऊरगा अवना पूजा सिल महागा मातृसत्ता का व्यवस्था मनता महागा पुण्यम नगर मातृसत्ता का व्यवस्था महागा नंद ऊरगा सिले मातृसत्ता का बारी मातृसत्ता का व्यवस्था बारी सिले जरिते के ऊर पेड़ी आए के मावा पेड़ी ऊर बारी पूजा की ईता मुद्दा मनता ಅದನ್ನ इनके उनके कटवा दशरथ मूवमेंट मनता दशरथ टाइम ने नंग वे होला आता राजा नी वीर जमे पांदी राजकांदा मता रथ मता लड़ाई मता समझे आता तिलकी ते राजकाम ना टाइम ने अटे ने हां ताक से मता ते महाभारत ना कथा वार्ता के पांडव वनवास होते ने बहन की जमी मरता तಮ್ಮ आयुधाल ಇರ್ತಾರೆ ಸಡಿತಾರೆ ते ಬೇಗ ಸತ್ತಿರು ಊರ್ಗಿರ ಅದೇ ಗಾಂಧರ್ವ ವನನ್ನೇ ಕೆಲಸತ್ತೆ ಕಾಂಡವ ವನನ್ನೇ ಕೆಲಸತ್ತೆ ಬೇಕೆ ಸನ್ಮಕಿ ಚಿಲೆ ಊರ್ಗಿ ರಾಜರು ಕಾಂಡ ಕಾಂಡವ ವನ ಮಿತಿಗೆ ಇನ್ಕೆ ಮರಾಠಿನ వాళ్ళు ಜಂಬೂದೀಪ್ ಅಂತಾರೆ ಜಂಬೂದೀಪಿನ వాళ్ళు ಲಂಕಾ ದೀಪು ಇನ್ನು ನಂತಂಕಿ ಇವಾಗ ನಗನ್ ಇದೇ ಕ್ಷೇತ್ರತೆ ಮತ್ತೆ ಊರು ಆನಿರಿಸುತ್ತೆ ते ಅದೊಂದು ಇತಿಹಾಸ ಅಂತ ದಶರಥ ಭಾರತೆ ಮಲ್ಲ ಇದು ಅದು ತ್ರೇತಾಯುಧ ಒಂದು ಕೃತಯುಗ युगना फरक ना मनता दशरथ इंपॉर्टेंट चले की पांडव ना उदी युग मते के राम ना उदी युग ते अदे इदे दशरथ बहन लागुत्ति चले की नेडु दशरथ गा रावण तन दुंडु संत चले तान उद्देश्य बदल तान उद्देश्य रावण तन दुंडु सोडा उद्देश्य आयो रावण 10 तालानो इंजन निमेट वेस्टर्न मनते 10 तालानो राय की 10 तारीखना ज्ञान मत रावण
रावण तुने बेहकी श्री शंभू महादेव तन्वा आत्मलिंग सीतो आणि रावण ब्रह्म इंते रावण ब्रह्म इंते को बच्चो विद्या मत की 64 काला अच्छो 64 काला नो आदि लांदु आणि 4 वेतनोगी फर्स्ट अध्याय की तो रावण अंदु नेडु वीरकु जो आर्यकुनु सिगुवायना कि आर्यकु ऊरकु बेहकी लजन वाटे वायना कि पहला वेद नर आदि ज्ञानी रावण अंदु निम्न वेदन पीछे ताकंत निंतेने ने रावण तुम दुर्ग संति बाय चले की इत पद्धति आई तो जो बद जरता निवा बदे न वेहंतन की रामायण इनवाल काल्पनिक ना राम सिले मतो आणि रावण गे सिले मतो उंदी नाटक उंदी गोष्टी वो नाटक नो कलाकार कांदी उंदी नाटक की मंदने उंदी नाटक मते अरे निम राम आंದ निम रावण आयनरा चले अहनासी नाटक तेरसी बेहकी रावण तन बेहकी अहन बेहकी वो नगुना कीसी अहन वन तोची मैंने रावण बेहकी चोकना गुना तोची वन पर लड़े यासी ये नो बेहकी सीतन बेहकी कलसी वो तो तेगर बेन सोंगन वासी बेहकी वन पर लड़े आता अनि इवर रावण तन संहार आता जे अहन कीसी बेहकी रावण तन जगतो अनि मोड मैतम इंजेरे नेर बदल कीसे म्हणते रावण तन दुडुसन ते उंदी गोष्टी म्हणता जो लंका तक रावण हारे मात्र 7 चले 7 पदा वो ना पार्थिव शरीर इबी सब सोचते वो ना दहन कार्यक्रम संधि की मिले चले वो रे किया नकी बार वीर तक किया आर्य भाग किया ನೀವು ಜೌಕಲ ಧರ್ಮದ ಜೌಕ್ ದಿಖತಮ ನೀವು ಅಗರ್ ಮಾರ್ತಾ ಮತ್ತೆ ಒಂದು ಗೋಷ್ಠಿ ಬದಲ್ ಮಂತ की दगुकना विषय जो माउरू इनके आर्यलुको जो रावण दहन कींते ऊर्गी खरे मायना बहन करे मायने गिरिते के अरे वो 4 वेद में ब्रह्मला अंदु चले की ब्रह्मचारी अंदु 4 वेद को ताकुस्तर मायने अंदु ಒಂದು ದಹನಕ್ಕೆ ಏನಿದೆ ಇದು ಪದ್ಧತಿ ಆಯ್ ನೀವ ದಹಾಯಿ ಜ್ಞಾನ ಮಂತಾಂತೆ ದಹಾಯಿ ಜ್ಞಾನ ನಗ ಬಚ್ಚಕೊಂಡ ಜ್ಞಾನ ಬಚ್ಚಕೊಂಡ ವಾಯ್ನೆ ನೀವೇ ಜ್ಞಾನ ತ ನಾಶನಂ ಕೀಮ್ ಅಗುಂತು ನಾಶನಂ ಕೀಮ್ ಬತಿ ದಹತನ ರಾವಂತ ಇದು ಬೇಕಿ ಉಂದಿ ವರನ ಸಂಸ್ಕೃತಿಕನು ಬಾಧಕಾಲ್ ಗಿಂತ ಉಂದಿ ವರನ ಮಂದು ನೋಯ್ಸ್ ಅಂತ ಈತನ ಮಂದು ನೋಯ್ಸ್ ಸಂಸ್ಕಾರ ಮಹಾಗ ಕೋಯಪುನ್ನೆಂ ನಾಸಿಲೆ ಬತಿ ಇದು ಬೆದ ಮೀ ವೀರ ಸಂಸ್ಕೃತಿ नमट पूसकी ಅನ್ನುವಂತಕ್ಕೆ ವೀರ ಸಂಸ್ಕೃತಿ ಬತ್ತ ಸಂಸ್ಕೃತಿ ಮಾವ ಹರುಂದಿ पंडुग म्हणते उंदीचा चोकडना सद्गुणमना आणि सद्विचारता बेहकी मावा पंडुम म्हणता वीर समदे बेहकी दुर्गुंता विचारता पंडुम म्हणता आणि उंदी विहांतर की नेडो दुर्गानु पुसते चिलेकी दुर्गानु पुस पदा दुर्गा बोदान बत्पेना चिलेकी तुंदी गोष्टी बेहकर नेड दुर्गा इतर दुर्गन बदनपुर पुसते चिले बदनपुर पुसते दुर्गातून बदनपुर पुसतो म्हणते दुबट करो ते महागा सारोवे नुरकू डुबल टोटेम चले की पुलियल पेन मावा सारोवे नेरो टोटेम आन ते आ टोटेम परो इदे रुपुस पदा ऊर वीर आ टोटेम न मायन बदल करे मायन बदल बादाय चले की ते आतಲು ಇದು ಚೊಕೊಂಡ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಅದೆಲ್ಲ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಬೇಕಿ ಬತನೆ ಜತೆ ಬದ್ಗಿರಾಯಿ ಬೋನಗೆ ವರ್ಣ ಸಂಸ್ಕೃತಿಯನ್ನು ಮರ್ಯಾದಿಸಿಯನ आणि वर्ण संस्कृतीतून रक्षण किया ಇದು ಬೇಕಿ ಮಾವ जो भारतीय संस्कृतीचा विधान मान ಅದೆಲ್ಲ ಇದು ನಮ್ಮಟ್ ಬಸ್ಕೆಗಳು ವೆಚ್ಚನ ನೀರತೆ ವಿಜ್ಞಾಪನ ಸೇವಲ ತಕಿ ಇದನ್ ಬಂದ್ ಕೇಂದ್ರಿದೆ ಈ ಚೊಕೊಟ ಇದೆ ತೇನ ಸುಡ್ತಿ ಕರಿಯ ಓನಾ ಬೇಕಿ ಸದ್ಗುಣ ಬವಾಂದು ನಿಮ್ ತೋಹ ಓನಾ ದುರ್ಗುಣ ಬತಾಂದು तोह उंदी गोष्टी रावण बेहकी शीतल कालसी होतरानी आहान की इतरे जरे इंजियर म्हणती ते नमट उंदी की पूछ की कम की चले शीतल गर्भवती वरने तान बेहकी केळते वो सुटी की तो राम चले राम सुटी की तो नमट इंदा वाचुकी नमट बत इंजियर सिलो नोट प्रकृति वादिला तो समदिन समिकी ಅಂತ समदिन पिशी ताकंತ चले मागिरिंदा वाचुकी निमे ಡುಂಡು ಸಂತಿ ದಸ್ಕೆ नमट की मीवर रावण तुन ಡುಂಡುಸ್ಕೊ इंजियर इनकम की चले बत नमट हालिनो मीकुन बुद्धि कारस्को मिनवಡ मावा आलोचना मंत बारी जनते उंदी गोष्टी पूछकिंतम रामुन गिरे अचर पवित्र वाले होते निमे अचर पवित्र विष्णु के बेहकी अमृत की वाले सत्ता मत आस्के बेहकी सीतनु निमे अग्नि परीक्षा की बेटा जरूरत पत्र मत चले आतल ಈಗ ಚೊಕೊಂಡ ಬುದ್ಧಿ ಮನ್ ಮಾಡಿ ಜತೆ ತಾನ ಅಗ್ನಿ ಪರೀಕ್ಷಾ ಕೀಸಿ ಮಂದಿ ಅದೆಲ್ಲಾಸಿನೇ ನೀವರೇ ಕಾಂಡಿ ನೀಕು ಬೆಹಕಿ ಗುಣಪಾಠ ವೆಹತರ್ಕಿ ನೀವ ಕೋಡತನ್ ಪೀಸಿ ನೀಕ್ ವೆಹತರ್ बोरू एक बोरू लवकुश असके वर करे माता उन्दी गोष्टी म्हणता उन्दी शास्त्र पुरावा म्हणता की रामगिरी बेहकी रावणता चरण सोतो ಇದು गोष्टी वेरेटक वेचे सिल्लू रामगिरी रावणता चरण सोतो बती इके वीर खरे माय संजी बता बुद्धि पीसी कीसर म्हणते की रावण दहन कीवन ಈ ಚೊಕೊಂಡ ಸಿಲೆ ಇದು बेहकी पिडी युक्तನ ಕಾಲ ಮಾದು ಬತಿ ಬಗಡಂತ ತೆರೆ ತೇನ್ ಆಪುಸನ್ ಗೆರೆ ನಾವು ಕೋರಿಕ ಮಂತ ಅನೆ रावणालितिके मावरू कोयतरिंते गोंडिंते ते वनूर बेबावनु
బోరు బతలు బహండాగురాతులు అసలు రావణాలు బహన్ గోండా అంటారు బహన్ పోయితురా ಅಂತ ಅದು ತಾನು ಬರೀತಾರೆ ते इनके महगा महान बात है जरित के रावण नंग अवे हवला आता चले और द्राविड पुत्र ಈ द्राविड बात इगेटो राजाला रावण रावण इनलो इगेटो राजाला बतलते पहला जो विहांतर इनके भी डुडुसोले के खरे मायना कि पुलस्ती महा मुनिर बेंकी तंगमय चले पुलस्ती महा मुनिर तंगमय आलो बोरू ते पुलस्ती बेंकी पुलस्ती ब्रह्मा इंते चले तो मेरे इनके जो वैदिक ब्रह्मा दूसरा आणि और ब्रह्मा दूसरा चले वैदिक ब्रह्मा ले जैसे वीर पूजा पाठ किए वीर वैदिक वैदिक सिद्धांत वाले वीर ब्रह्मा दूसरा बती और पुलस्ती ब्रह्मा और कांडी विश्रव विश्रव और मरी बेहंकी रावण इवर ಇದು ಇಗೆಟೋ ರಾಜಲ ಲಂಕ ಬತ್ತು ರಾಜಲ ಓನ ಓ ರಾವಂತ ಬೆಂಕಿ ಭೈಡಗುರು ಓನ ತಪಸ್ಸೆ ಮತ್ತ ರಾವಂತ ತಪಸ್ಸೆ ಬಾತಲ್ ಮತ್ತೆ ತೆಗೆ ಓರು 7 ಸಮುದ್ರಕ್ಕೂ ರೊಪ್ಪು 7 ಸಮುದ್ರಕ್ಕೂ ರೊಪ್ಪು ಕಳಪ್ ಪೀಬೇಕು ತಪಸ್ಚಾರಿ की बोला समूह महादेव अस्के बेंकी समूह महादेव प्रकट आसे बदल पाजे चढ़ो कठोर तपस्या बारीकी से नतीजे दिक अस्के समूह महादेव बदल ಬರ್ತಾರೆ ತೋರಿತಿಗೆ ನಾಕು ನೀವು ಆತ್ಮಲಿಂಗ ಪಾದೆ आत्मलिंग पाहिजे जरितके बोने श्रीमती आत्मलिंग रावण तुझी आणि रावण नुंदी इतल दगुर बेहकी ज्ञान मत और पंडित अंदो ओन पंडित ना ओन महान पंडित जरिते चर्चली रकोड तन्वा तन्वा बतಲು रुद्र वीर अंते रुद्र वीर रावण ताकुष्णपति बोले ताकुष्ण त्याद ಅದು रुद्र वीर बल बैठको चीज अंदो ಅದು रुद्र वीर तो ज्ञानी अंदो रावण यादेन राशि बेहकी बतले जरितके इनके विहांतर की रावण मौर थोड़ा सा इनके बड़कन तक रावण बेहकी मड़वी मड़वी ओन पाड़ी मड़वी आणि ओना टोटेम बतलू ताड़ी मरा आणि इनके बेहकी जो बोरू विभीषण चले रावण आणि शूर्पणखा पुढे बर कुंभकर्ण चले कुंभकर्ण वीर वीरी चिरगा इनके शूर्पणखा म्हणता शूर्पणखा सेला चले की ते वीरी शूर्पणखा सेला डसते अस्के बेहकी लंका तगरे इनके माऊरगिर पाठ वारंते बातल पाठ वारंते रीते डोंडे तो है ना पुरो पाठ बोरी रेंगे ना पुरो पाठ जो पुरो पाठ इंदे माऊर पाठ वारंते बत्ती लंका तुन वर्णिंचो पाठ अंदर पुरो पाठ दन्नी गावैन वालू लंका तुन वर्णिंचो अगा बेहकी बास्केट को लंका ताम बेहकी हरुंदी मरा बास्केट बेहकी पुंगरे बास्केट पंडी उंदी दियगिरे खाली सिल्वा आतल वोना सोने का लंका मत अदे लासी लंका लंका तलेका महान मंत्र जरिते अचोडगुर लंका मत ಅದೆಲ್ಲ ಅಸೆ ಬೆಂಕಿ ರಾವಣ ನಿಂತಂಕಿ ನಾಕು ಜಾವಕ್ತಿ ಬತ್ತಿ ನಾವ ಚರಿತ್ರ ಇತಿಹಾಸ ರೇಹಮಾಯ ಇನ್ ಲಂಕ ಸೋನೆತ ಲಂಕ ಮತ ನೀವು ಬತ್ತೈ ಮನಗೆ ನೀವು ಬತ್ತೈ ಮನಗೆ ಇತ್ತು ते ಅದೆಲ್ಲ ಅಸಿ ಅದ ಲಂಕ ತಗ ರಾವಣ ಬೆಂಕಿ ರಾವಂತ ತೋಟ ಮಿನ್ವಲು ತಾಡಿ ಮರ ಅದೆಲ್ಲ ಅಸಿ ನಿಮ್ಮ ಅವರು जो रावंतनु मारे मासी महाग बहन मरता बेहकी टोटे मंता बिरद मंतते आन वोना ताड़ी मरा बिरद इंजरे ओनु मडवी कुलत गोत्र तुरा अंदु इंजरे माउ रावंत मारे मानते आने एंकेड गिरे रावंत पूजा महाग नार नाटे रावण मंत पति माउ करता मासे मुदिले रावण किंते पहिला बदगी देवस्थान उपसानी ते ऊको रक्षण कियली रावण किंजे उपसानते चुबुरे रावण रावण किंजर महाग मंते सीबित अग बहानो रावण किंजर तेके अहिरावण महिरावण इन मंते की महागवासी बेहकी अहिरावण महिरावण रेका रावण सीपिशर मना दुंदे रावण जे इन मंते की चिबुर जो आतल फोराडोर बेहकी राजाले नांदे रावण इनके रावण पूजा केंತರ ನಡೀತಿಕ್ಕೆ ಅದು ಭದ್ರಾಷ್ಟಮನ ಕೇಂತರು ಬಗ ಕೇಂತರೇನು ಅಂತ ಬತಲ ಆಧಾರಂ ಅಂತ तानिके रावंत पूजा इनवालू मध्य प्रदेश रूपो उंदी वामन कुल इनवाल मंता वामन वंशम इनवाल मंता मंदसोर इंजे नार मंता आगा बेहकी 21 फीट ना बेहकी रावंत पुतला मीडसी मंता ते आगा हर साल बेहकी पूजा जाता हर साल आगा और बेहकी वामन बेहकी जो उपकुलम नर मनते ऊरू रावंत पूजा की ते आगा बेहकी इनकेट गिरे ताक्से के आगा रावंत पुतला बचो कोई पीड़िना पुतला मनता आगा बेहकी रावंत पूजा जाता ते हाने बेहकी इगे यूनिवर्सिटी बाहरी देश में गिर बेहकी रावंत पूजा जाता
बत्ती अग्ग अच्छर पूजा जरगने महागा वो न दहन कंड बारी है चले अच्छर पूजा एविडेंस मनता रावण तुम बारीते यचर कने की नेम बेह की महागा रावण दहन आए वन चले रावण दहन सिले नीवा दुर्गुण कुन रुनुसा बत्ती रावण तुम रुनुस मर्तिले निम ड्रेन रुनुस अंति अस्के चले की नीवा दुर्गुण बचो मनता अच्छो नीक दुर्गुण मनता की जरे नीक नीक पहले दुर्गुण शेर तंगस्के नीक रुनुस दुर्गुण बाता नोमटिन तो मोमट ठीक है बनता जो रावण खानदान वाली चौकट बनता बती रावण ता बतो दुगुण बनता कि अच्छो दुगुण नहीं का बनता अदे लासी ते निम्ने ढूंढने से मोपा ते अदे लासी इदु नीवा जो व्या थाट लोनो नीगा चेंज वाय लागा मीव जो आर्य संस्कृति मनता ते नीवा आज का संस्कृति तगा नीवा व्या थिंकिंग लगा चेंजेस ता इदे नेडी गेनल वाता बती भारत देश ना टोटल बेंकी रावण दहन कनको नेडु एफआईआर से बनता एफआईआर आते के ताना परिणाम भोगे मायना इतिहास करे मायना पास्ते इतिहास करके जल अदे लासिने जो इद खंडा जो दसरा बनते थे दसरा तरीके की भान मनता बेटी भले आए बेटा चोकोट शुभ दिवस मनता निम वरण वरण दुख सकी निम बतल देली बने बतल प्रेमते बेट माया परांती ते आतलु इद संस्कृति जो मा भारतीय संस्कृति तुन मच्चा मनता इदे मरगना जो ಇದು ರಾವಣ ದಹನ ಮಂತ ರಾಮಲೀಲಾ ಮೈದಾನ ಮಂತ ಏಕುನ್ ಮರ್ಗನ ಇದು ಮಾವ ಭಾರತೀಯ ಸಂಸ್ಕೃತಿ ಆಯು तेनेडु के ಊರಾಗಿರತ್ತ ಅಂತ ಮತ್ತನೆ ಜರೆ ಇಂದ್ರದೇವ್ ಬೆಹೆ ಮಾವರು ಬೋರು ಗೌತಮ್ ಮನೆನ ವೈಲನು ಅಹಲ್ಯನು ಇದ್ಕಿತ ಬಲಾತ್ಕಾರ್ತಿತ ಓನ ದಹನ ಮಾಸೆಸಲೆ ಉಂಡೆ ಉಂಡೆ ಮಿಲಿಟರಿ ಮಂತ್ರ ಆತು ಸಮುದ್ರ ದಹನ ಮಾಯವಕನೆ ರಾವಣ ತುನೆ ಬಾರಿಕಿ ಶರ್ಮಂತ ದಹನ हाँ करेक्ट मनता ना बारी जरिते के इनके निमे नीवदी विचारधारते इंदि कीशर मनती विचारधारते हिम कीतोते रावण इदे बेह के लंका तका लंका पर लड़ाई कीसी रावण तुन मैसी बोला लंका तुन बेह के डुडसी वन जाउक तो बिनते हां इनके की रावण मनते की चले वो रावण इनके जीवित रावण मनते हां इनके नीवा शेरट पुरो दाड़ी नीवा अवन पुरो दाड़ी नीवा मियड पुरो दाड़ी वीर ईता जरसे मनके हां ಈತರು ಇವು ಬೆಂಕಿ ಈತ ರಾಕ್ಷಸ ಗುಣನ ಕ್ವಾಲಿಕು ಅವೆ ಕೊಂಡು ಸರ ಇವರು ಆತರ ಇನ್ಕೆ ಬಚಿರೆ ಬಾಬರಿ ಆತರ ಬಚಿರೆ ಗುರ್ ಬೆಹವಲ್ ಬಾಬರಿ ಜೆ ಬೆಹಂತೆ ಬತಿ ಗುರನ್ ಗುಣ ಕಲಾ ಕಲಾ ಮತ ಇನ್ಕೆ ಬಾಬರ ಸಿರೆ ಮೀವ ಖಾನದಾನ್ ತक मनते चिले अहल्यन गति बदलाता चिले की ब्रह्मन गति बदलाता सावित्रिन गति बदलाता नोडो की पोरल पोरल वेसी बोर बदल की तरह बिजरे नोमट बेहो निमेट मियो चरित्र मियो संधि वाचकी मियो आर्य ग्रंथ वाचकी मोर 16 दिन सा 18 वाजंगी ते निमेट 6 शास्त्र 18 पुराण इंजे निमेट इंति मियो 6 शास्त्र 18 पुराण ना मीगा तन मंथन की बदलात विचारित वल आस्के मियो मीके करे मानता नेड बेह की सरस्वती ब्रह्मना पेडियान सरस्वती ब्रह्मना पेड़ी आत्मज तान जन्म पर बारी कुवारी मन जरूरत बात तेने इतिहास मागताव माता मिमेट की करिके अहल्यन बोलांदु अहल्यन बदल जरग बता ने अंबा अंबे अंबालिका ಈ ಭವಾನು ಮಾಕ ಸಮದಿ ಇತಿಹಾಸ ಇನ್ಕೆ ನಮಟು ಮಾವರು ಕರೆಸಿ ಒಂದೊಂದು ವಾಚಿ ಕಿಸಿ ಒಂದೊಂದು ಚರಿತ್ರೆಯನ್ನು ಕರಿಕಿಸರ್ ಮಂತೆ ಬದಲ್ ಜರ್ತಾ ಅಂಬಾ ಅಂಬೆ ಅಂಬಲಿಕ ಬತಂಗಾನು ಭವಾನು ಭೌಮಯಕಾನು ನೇಡ್ ಬೆಂಕಿ ದುರ್ಗಾ ದುರ್ಗನ ಇತಿಹಾಸ ಗಿನ್ ಮಾಕ ಠಾವ ಮಂತ मावा संस्कृति विहांता की दुर्गा पुनमित नेटी नमटू मावा पुनस पंट खरीद पंट आणि पुनस पंट इते पुनस पंट था पूजा की वाली रांदा नमट पुनस पंट तिते के तोड़ी तची डोपता का वाडसी अगा गोह वाडसी गोह बेह की पिरांता बचो नौ रोज कने बेह की वाडते का गोह पिरांता त्या गोह कुन बेह की नमटू अदु जवरा पंडुगांदु बते जवरा पंडुगुन ने दाबी कीती ने बेहकी दुर्गादेवी तची आणि आ दुर्गादेवी तची ते तती ठीक आता दुर्गादेवी बोरांदु माग ठाव म्हणता बत पुत्री आदु माग ठाव म्हणता बेहते तान मिक्स होऊ अंता बते नोड बेहो माग समदे ठाव म्हणता मिवेटकी करके मिमेट करके दुर्गा बदांदु लक्ष्मी बोरांदि मला बेहकी अंबा अंबिका बोरांदि मला गोपिका बोवांदु ಇದು ಸಾವಿತ್ರಿ ಬದಾಂದು ಅಹಲ್ಯ ಬದಾಂದು मला बेहकी सरस्वती बदल निमेट तान उपरो वसिते बती आवना गुणल बता मत आवना संतति बदल मत इनवाल मिमेटे वाचकी आणि ऊर संस्कृती होती बती नोड वेहको मिते वेहको मुदित समय बात ने पूछ किले वायन जो आर्य संस्कृती वाले मा पूछ के ते नोड बेले इनके तयार मानतो बारे जे रीते के मिमेट हिम किशर मते ते आवना नोड इतिहास वाचकी तो निमेट मिमे संस्कृती ताकजर मते बती नोड आवना इतिहास वाचकी तो अद इतिहास वाचकी नोड पुरा की वेहना तयार मानतो अदिलास बदल ने रीते के नेडु जो मावा
నేను జవర పూజ అయితే మావ విజేత పూజ పునస విజేత పూಜ ಡೋಪತಾಗ ತಾನು ಬೆಹಂಕಿ ವಾಡ್ಸಿ 7 రోజునే ಬೆಹಂಕಿ ನಮ್ಮಟ್ಟು ತಾನು ಪೀರ್ತಿಗೆ ತಾನು ಬೆಹಂಕಿ ಗಂಗತಿ ಓಸಿ ತಾನು ಪೂಜೆ ಇದ್ಕಿ ಮಾವತಾಗ ಮಹಕ ಸಾರ್ವಮೇನ ಬೆಹಂಕಿ ಮಾವ ಟೋಟೆ पुलियन ಪುರೋ ತಾನು ತಚ್ಚು ಪೂಸ್ತಿ ಮಾಕ ಬಾದ ಬಚರು ಆಯ आणि मावर बेहंकी मावर बेळील मावर राजा कोण ढुंडस्ते माव आत्मा बचर वेय माक बचर जेते ने बचर गे ತೊಂಡಿತ ಗೋಡು ಬಡಕಕ್ಕೆ ಬತ್ತಿ ರೋಪಡ ಬಾದ ಬಾಯಕ್ಕೆ ಗೋನೆ ಖರೆ ಮಾಯು ಅದು ವೇಗಲ್ ಬೇಸರೆನ್ನು ಈತ ದುಷ್ಕರ್ಮ ಅನಿತ ದುಷ್ಕರ್ಮ ಸಂಸ್ಕೃತಿನು ಇರುವ ಇದು ರಾವಣಗೆ ಬೆಚ್ಚಿलो ರಾವಣ ಬತಲ್ ಮತ ಧರ್ಮ ಭಯ ರಕ್ಷಮ ಹರುಂದಿತು ರಕ್ಷಿಂಚನ ಭಯ ರಕ್ಷಮ ಇಂತ ಹರುಂದಿತು ರಕ್ಷಿಂಚನ ಹರುಂದಿತ ಅವಸರಂ ಅಂತ ಇಲ್ಲೇ इनके मावरिंजे मंतकी जल जंगल जमीन अगर जल जंगल तत्व सीयु तत्व म्हणता सीयु तत्वनाಗ ಉಂದಿಗೆ ತತ್ವ ಕಮ್ಮಿ ಆಯ ಇವರು ಮಾಯನಲ್ಲಿ ಲಿವಡೆ ಮಾಯರನ್ನು ಜೀವಗಿ ಲಿವಡೆ ಮಾಯನ ಉಂದಿಗೆ ಇದು ನಿಸರ್ಗಕ್ಕೆ ಬಚ್ಚೆ ಮಾಯ ಯಾವ ಚಕ್ಕನು ಇದು ಬೆಹಕಿ ಪ್ರಕೃತಿ ಧರ್ಮ ಇದು ಪ್ರಕೃತಿ ಧರ್ಮ ಪಿಸಿ ಮಾವು ತಾಕಲ್ ಮಾವ ಸಂಸ್ಕೃತಿ ಅಲ್ಲಿ ಮಾವ ಕೊಯಪುದೆ ಮಾನ ಅದೆಲ್ಲ ಸಿ ಮಾವು ಇಚದು ತೋಸ್ನೆ ಬೆಹವಲ್ ಮಂತಕಿ ನಿಮಟ್ ಪ್ರಕೃತಿ ಆದಕುಲ कोय पुण्य वाले नोड नेट वेರಿಗೆ ಬೆಹಕಿ ಬೋನೆ ಹಾನಿ ಕೀಮಕಿ आणि बोने उंची तिनमकि आणि बोने नष्टम कೀಮಕಿ नेट वेರಿಗೆ मोमटू जो विसारी म्हणता नागोबल की पंचमी निमिट की पूजा की नमट की पूजा की हाँ आने गोरू इंके रावणನ ಸೇಲಡು ಶೂರ್ಪನಖನ ಮೊಸರು ಕೊಯ್ತಾರೆ ఉంది ಕೊಯ್ತರಿಂಜರೆ ಊರು ಬದಲ್ಕಿದ್ದರಿತಕ್ಕೆ ಮಲ್ಲ ಬೇರು ರಾವಣನ ಬದಲ್ಕಿದ್ರು ವನ ವೈಲುನು ಅಕೆ ಲಂಕಾ ಹೋತರಿಂಜರೆ ಲಂಕಾ ಹೋಸಿ ಇರ್ತೋರ್ತೆ ನೇಂಡು तान पर कई बात में की सब बताई बचले चौकट इतो अಚ್ಚर चौकटು गुनाक माताओ नेनु वीरू ब्राह्मणु बलकितರು पेडिनो बलात्कारम कितರು मुंडे बचुरे कीतेರು ಊರ್ಕುನ್ ದಹನ ಕೀಸೆಸರು इनके मावर रावण कोइतರು ಊರು ಚೌಕಟ್ ಓಸಿ ಇರಿಸಿ ತಾನ್ ಚೌಕಟ್ ಸುಡ್ತರು ಬಾರಿ ಓತರಿತಕ್ಕೆ ಸೇಲಡು ಊರ ತಾನು ಸೇಲಡು ಮೊಸರು ಕೊಯ್ತರಿಗೆ ಓತೆ ते इन कीसर मानते असल करेक्ट की लाबड़ इसलिए ಇದು ಬತ್ತಲೆ ಜಗತ್ತಿಗೆ ಒಂದೇ ವಿಹಾಂತ उन्दी वाहन मानते जेते शास्त्र पुरवत वे हंतो चले शास्त्र नंगन उन्दी वेतन निमे इच्छा पवित्र मायननी ह आ सीता पुरो निक संक वायवन सिले चले की तान अग्नि परीक्षा कीवल सिले निम पवित्र मायने पितृ पालन कीवनी चले की ते नीव खानदान वाले भी काम बारी की से चले की निमे रामादि रावण तुम जाओती बते निमे रावण तो चरण की सुती अदगिर हेत की बारी सुती चरण ह अनि मला बते रावण ಒತ್ತಾಯಿಸಿದೆ ವೀರು ಉಂದಿ ಊರು ಬೆಂಕಿ ಬತ್ತನೆ ಜರಿತೆ ಬಸ್ಕೆ ಆತೆಗಿರೆ ಪೇನ್ ಜನ್ಮಸಿ ಇಂತತೆ ತನ್ವ ತನೈ ಓಯ ಪರು ते बत्तर उन्दी निमित की इंता ते हाने आसे बेंकी बदला आते जरिते रावण त मरना वेना कैदे मंजी मंदा चले की ते ऊर रावण उंदी वेहर तुम की रा अनि राम राशि उंदी मंता वीर के बस्के बहान झगड़ा अंत जो बदला आते जरिते की इदु बर्मंता ब्रह्म वीर बर्मन मंती सुडा वीर कुटनीति रामन सोंग वाचले ते वीर का झगड़ा आया ना वीर लड़ाई आया ना ईना ने वीर इनके आर्य ब्रह्मन पाते सुड़ा पूरा चाल आंदी बदल चाल की तेरे अरे सुड़ा रावण कलसी बोतो खाता में नीव बाय को ते वर बदलाता हिनो वीर सोंग वाइसन बोनु रामन सोंग वाचते बदलते बस आने सत्ता अरे मेरे के वनवास ने रावण वासी पीछोड़ी तो बोर बार इंजर होतरू ಅದು ಓನ एक्चुअल ಸುಡ್ತೆ ಪೇಡಿ ಸೇಲಡಾಯ್ आणि ಸೇಲಡ್ ಬೆಂಕಿ ಸುರ್ಪನಕಲ್ ಮುಂದೆ ಹೋಗ್ತಿಮಂತ ಸುರ್ಪನಕಲು ವೀರು ರಾಜರು ಕಾಂಡಿದ ಅಂದಿ ಚಿಲೆ ರಾಜರು ಕಾಂಡಿದ ಅಂದಿ ಅಷ್ಟೇ ಬೇಕೆ ವಾತೆರು 14 ವರ್ಷದ ವರಬಸ್ನೆ ಮಹಕಿನ್ ಗಾಂಧರವಂತೆಗಿನ ವಾತೆ ಗೋಂಡ್ವಾನವಂತೆಗಿನ ವಾತೆ ಕಾಂಡವಂತೆಗಿನ ವಾತೆಗೆ ರಾಜರು ಕಾಂಡಿ ಬತ್ತ ಊರು ಶೋಭನು ಕಾಂಡಿ ಊರು ಬಗಮದನ ಬಾಸಿಲೆ ಊರ ರಾಜಮಹಲ್ ಮತ ಬತ್ತೆ ಹಿಕ್ಕಿ ವಾತ್ ಪಜ ಬೇಗೆ ವಾತೆರು मावा इतने किसकंद करने की बात है किसकंद के वीर किसकंद करना बोरू वाली सुग्री हनुमंतरी वीर मंते जंबू नाल नील ಇದು किसकंद करनो किसकंद कहते अग्नि खंडम एके बात पता ऊर हिन मैंने की अरे वीर बार राज बिकांद्रन बिचारे ऊर को गुडसे वाड सीते राम लक्ष्मण सीतन मनलासी आणि ऊर वासी होते गुडसे वाड सीते मला बहन की सबरी माता सबरी राजल म्हणतो तान होना पेट बहन की सबरी माता अरे वीर वाते बताती वीरू बद्दे मनी तिंदानी ते सानित की पेटेटने इंजी बदल की सबरी माता अरे निमेट बताइसिले ನಾನು ಪಂಡಿತ ಅಂತ ಸಿರೆ ನಾ ಪದೇ ವಾಕಿಟ್ಟೆ ನಾನು ಬತ್ ಪಂಡಿತ ಅಂತ ಅದೇ ಪಂಡಿತ ಇಂಜಿ ತನ ಹುಂದಿ ಪಂಡಿತ ತಿಂದನ ಮಲ ಊರಾಸಿಯನ
तिंदी पाणी तिंदाला उरासी अरे ही तन्वा जीवतून जीवदान सीसी अगर सायवर पाणी म्हणते अंदी सबरी माता सांद की तिले ಮತ್ತೆ ಹಾನ್ಸಿದೆ ನಾನು ಭತ್ತ ಪಂಡಿ ತಿಂತಕ್ಕೆ ಅದೇ ಪಂಡಿ ತಿಂತಿದ್ದೀರಿ ಸಬರಿ ಮಾತಾ ಊರ್ಕೊಂಡು ಅದೆಲ್ಲ ಹಾಸಿದೆ ಉಷ್ಣ ಬೋರ್ ಖಾಲೆ ಅಂತೆ ರಾಮ್ ಲಕ್ಷ್ಮಣ್ ಸಬರಿ ಮಾತಾ ಉಷ್ಣ ಬೋರ್ ಖಾಲೆ ಅಂತೆ ಇದು ಅತ್ತರೆ ಅದನಕ್ಕೆ ಮರ್ಯಾದಿರು ತಿಲಕಿ ಅದನಕ್ಕೆ ಮರ್ಯಾದಿರುಕ್ಕೆ ಅದೊಂದು ಮಲ್ಲ ಶೀತಲ್ ಕಲ್ಸಿ ಹೋಗ್ತಿರುತ್ತೆ ಶೀತಲ್ ಬೋರ ಅಂದ್ರೆ ಒಂದು ಭಾವಮ ಚಿಲಕಿ ಶೀತಲ್ ಕಲ್ಸಿ ಹೋಗಿ ಇಟ್ಮಕ್ಕಿಗಿರ್ಬೋದು ಒಮ್ಮಿತ್ತು ಸಹ ಪೀಸಿ ಪವಿತ್ರಂಗ ಓಸಿ ಅಶೋಕವಂತಾಗಿ ಓಸಿ ಇರಿಸಿ ಪದಗಿರೆ ತಾನು ರಕ್ಷಣೆ ಇತ್ತು ರಕ್ಷಣಾ ತ್ರಿಜಟ ರಕ್ಷಣೆ ಇತ್ತು ತಿಳೆ ತ್ರಿಜಟ ರಕ್ಷಣೆ ಪದ ತಾನು ಸೇಫ್ಟಿ ತಿರ್ತಕ್ಕೆ ಬದಲ್ ಕಿತ್ತರೆ ಊರು ಬದಲ್ ಕಿತ್ತರೆ ಬೇರೆ ಸೋಮು ವಾಯಿಸನಿಂದಿರುತ್ತೆ ಹಿನ್ ಬೋತರು ಹೀನಾನಿಂದಿರೆ ಒಂದು ಸೋಮು ವಾಯಿಸ್ತೆ ಬಹನ್ ವಾಯಿಸ್ತಕ್ಕೆ ಬಾಯ್ಕೊನಗಿ ಪಟ್ಟಿಸಿಲೆ ಜಗಲಿ दूसरा कलसी बोतल तेरे इन मंत्री थे वो रहा नहीं थे कि वो सोंग वाइसी लड़ाई मोड़ की थे चित में कि ब्रह्मरा कुटनी थी बोलो आर्य ब्रह्म हाँ पुलस्ती ब्रह्म वीर ब्रह्म लाए वीर आर्य ब्रह्म पूजा पाठ की थे छोड़ा वीरा ए टू जेड बच्चों मिलता की बच्चों मेरा वेद मनता की अच्छो वेद का भेद मनता पूरा बत्तंगे से लेंगे ಅದೇ ಲಾಸಿದೆ ಬತ್ತಲ ಇಂಜರಿತೆಗೆ जो इगटर जो मावा इगटा द्राविड़ संस्कृति था मावा जो द्राविड़ की संस्कृति मत छोड़ा इनके महिषासुर चले महिषासुर मावर राजा रावण मावर राजा चले सबर मावर राजा मावर आदि मतलब ये बच्चों की मानते कि मावर आदि आदि पूरा मावर पूजा की करने की इनके हां बेहे के सोमन वाइसी ಇದು ರಾಮಾಯಣ बेहे की नाटक नगा ನಡೆಯಾಸಿ ಈ ನೀನಾತೆ वाटे पंट मनके मावरू तान रक्षण क्लास बाल की के मतलब महिषासुर मतलब भैंसासुर ताने पूजा किनते हो ते तान वीर दूसरो बतलो राक्षस बनी किसी तान दूसरा विधंगा कीसर मनते हां बहना आते जैसे के इनके नील कटो और महिषासुर चले महिषी जरिते मराठी ते एर्मी महिषी जरिते हिंदी ते चले महागभ की एर्मीन करता चिलकी तो उन महिषासुर मलो अरे वो बैठकुरु राजलांदु वो हेर्मी को मत पाल दही बत्तद इनका मिसिले मैसूर तक चिलकी मैसूर तमन तक इनको वन बच्चों उड़िया चिले अगर ताकंता 8 रोजिನ महोत्सव ताकंता चिलकी और महिषासुर मलो बैठकुरु अंदु महिषासुर तने वीर इनके भी महिषासुर तर वीर मयासुर गयासुर वीर वीरू ಊರ खानदान मनतो ते आतन संबंधित मयासूर मत सोडा मयासूर बोर मयासूर बैडगुर कलाकार 1024 भवन दोस्तर अगर लका गुडिगिरे मयासूर दो मयासूर दो वीर वेने खानदान वाले ते बोर मयासूर उठावे रावण मौर्य मयासूर बतल की तर पुष्पक विमान ता ज्ञान मयासूर तुन मत रावण तो नांदुडी ते सिद्ध पुष्पक विमान बहन वातो रावण सीतन वने बहन वातो पुष्पक विमान नमने होतर हिन होतिलो ते ಅದು वो नांदुडी सीता पुष्पक विमान ते ಅದು ಆತಲಿ ज्ञान रावण तुन आतली आन किसी बे की रावण तो पुष्पक विमान वहन होसी ಅದೆಲ್ಲ ಅಸಲಿಗೆ ಬತ್ತೈತೆ ಅವರು इनकी महिषासुर रहते की महिषासुर बेले दानवांगु बेले डगुरांगु हां वोना बताले जैसे के हेरमेंगी वाव पाल दही कमी से लेते हैं त्याले लासी इनके के कर्नाटक तरफो तमिलनाडु कर्नाटक तरफो वोना पूजा था हां इनके मैसूर तरफो ओडिया रहते पूरे खानदान वाले याद आज संस्कृति इनके की आज माउर पूजा अदन के ऊर की बताले इनकी पता तो तेरे दुर्गल कौन जाओगे जे होते महिषासुर दुर्गल जाओ हां बता कीता ಅದು ನನಗೆ ವಾಸ್ತವನ್ನ ವಾಸರ್ ಮಂದ दुर्गल बोना वीरपेडिया वीर इनके आर्य ना पेडिया बोन पसी कीता महिषासुर लाडी गोड़ी ते लाव कीसी इनान कीसी वीर वेखते सार कीते ता हां ते हिनान कीसी बचो जो का माइक करकी बती आखिरी 9 रोजुन बोन पसी कीसी मोहता वाडसी इतकी ते वीर कुटनीति अंद हां ಇದಕ್ಕೆ ರಾವಣ ಬೆಂಕಿ ಅತ್ತರಿಕೆ ಜಾಗುತ್ತೆ ಮೈಸೂರು ಇತ್ತರಿಕೆ ಸುಡು त्यादन बेंकी बता के माऊ को निकाल करता इनके गिरे माऊ को दिले मिक्स सिगु वाया की दिले
केले रावण दहनम किंते रावण दहनम किंते अचो डगुन नानो वेत ना मावा इंजर वे हंते आणि नानो वेत ना विज्ञान पंडितन बे की निमित दहनम की पजा मेवा वेत दहनम की तर की मी करता किया करी किया तेनेडो अस्किडल आरियुल अगामन मासी नेडु नेट वेरिगिरे आधुनिक कालम नगरे इनके चदुसे बचले मेदवक मत्तेरु तेर नेडु मावा गोंडवान प्रांतमनग गोंडवान राजपनग मावा संस्कृति परो मावा राज्यापन परो मावा भाषा परो संस्कृति परो नेडु बतकम रूपमनाई उंडे इनके रावण दहनमाई उंडे दुर्गा पूजाई ఈతా మావ దండరి మంత ఉండే దసరా మంత ఉండే ఆకడి మంత ఈత కూవెలే పండుగ మంత అవకున్ పొరో ఇది ఉంది ఒక రకంగా దాడికి జరే దాడి అనుకుంతబే ಇದು ಚೋರ್ ದರ್ಶರ್ ಮಂತ ಹಾ ಇದು ಬದಲು ಜೊತೆಗೆ ಅದೇ ಗಾಡಿ ಬಹನೆ ಜೊತೆಗೆ ನಾನು ಮೊದಲು ಹೇಳ್ತೀನಿ ಹಾ जो इगेटूर बेंकी द्राविड आंदी अनार्य आणि हंदुरवातर बेंकी आर्यन कांदी तिले इगे रणसत्तती म्हणता भारत देश नगा रण म्हणता बोरगिरे बेंकी आदिवासीलिन कट मूलनिवासीलिन कट बोरते बसके बेंकी और उन्नत आसी उंदी मतमाई उंतन स्वीकारिंचंत असके ओरु आदिवासी मनोर ओरु पुरवासी अंतरस्के ओरु उंदी डेवलपमेंट नगे म्हणता बदी माऊर अदेन पीसी मध्य नेट वेरी కాబట్టి మాకు ఇంకేది మాకు गोंडवाना भूमि वीर आंदे माకు उपजाति मंता एकवान गोंड मंता उंदेसिले एकवान गोंडनगा मराठ मंता ते हाने बेंकी जो इनके लिमिटेड वालगिरे संस्कृति मंता ते अंटे ऊर हान वाते उंदे कूटनीति ते वाते महान कूटनीति ते वाते नेतिके इगे भारत देशनगा वेले संपन्न देश मता ते वीर जो इ भारत देशनगा पेलकुन टाइम नेगिरी इदमा हां देवसूर संग्राम इंते पेनकुन की संस्कृति में पेनकुन की लड़ाई आता पेनकुन लड़ाई बहाना आता हाँ दाशिलु सूर आणि असुर नित्य दाशिल आणि देशुल नित्य उंदी सूर आणि असुर हाँ मला भी नेक्स्ट मला वाच बतला आता सूर देवसूर संग्राम पेनकुन टाइम ठीक अस्की गिर बतला आता जो समुद्र मंथन आने के वासुकी सर्पम नगा हाँ समुद्र मंथन जाने के चले अगर गिरे इनके वासुकी सर्पम मावा टोटे मान चले की हाँ मला बहन की कासो मंथा कासो गिरे अगा उन्हें भागम मंथा बदु समुद्र मंथन तक हाँ अद्बा मावा टोटे मान चले ते ही टोटम पीसी नमट मंथा उन्हें मेरे की मंथी चले की बते हिन की योल बारी अच्छा मेरे मासिन मत तो इनके माको मनस नगा नोइसोल बारी चले समझे मेरे मासिन की उन्हीं काग में की तोकोट काग में की ऊर मनते अरे पेर मनते इव मनते आणि तला ते ऊर मनते समुद्र मंतम ना जारगने के चले ते बहान की रायबती जो अमृत वाता बदल वाता है हागा समुद्र मंतम ता बती संदिग्ध भाग आता है की ಅದು पर्वतನ ಮಂತನಾನೆ ಆನ್ ಮಾತ ಅದೆಲ್ಲ ಸಿಕ್ಕ ಹಿಂಗ್ ಬದಲಾಗಿ ಹೇಳ್ತೆ ಥೋಡಸ ಇನ್ಕೆ ಸಂಸ್ಕೃತಿ ಪುರದಾಡಿ ನನ್ನ ನಂಗ ಬೇಕು ಮಾವ ಮರಿ ಮಿಯಾರ್ ಪುರಗಿದಾಡಿ ಉಂದಿ ಬರ್ತ ಬದಲಾಗಿ ಹೇಳ್ತೆ ನಾನು ಮರಾಠ ಗಾಯತ್ರಿ ಮಂತ್ರ ಅಂತ ಚಿಲಕಿ ಗಾಯತ್ರಿ ಮಂತ್ರ ನಗ ಖರಿಕಿ ಏನವ ಮಾವ ಖರೆ ಮಾಯನಕಿ जो माऊर मावा संस्कृति मावा ठोस मंत्र ಅದೆಲ್ಲ ಸಿನೆ ಮಹಾಗ जो ब्रह्मन तुंतर बा वना मंत्र मा काम कियो दिले ते ओम भूर्भुवः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि प्रचोदयात् चले इवर बताले थावे अद मंत्र बताले ओम भूर्भुवः तत्सवितुर्वरेण्यं इते ओम भूर्भुवः इजेते इगेटर मतरा राजरा भूमि पूरा समदि माक आयना आणि बेहकी वीरा राजकुन रुडसना आणि वीरा बाईक म्हणता सुना वीरा बाईक नगा मावा वीर्य मरना मावा संतति डगुरायना तत्तुर्वीर्येनं भर्गो देवस्य धीमहि प्रचोदयात् दान मेरेटू गायत्री मंत्र म्हणजे चले गायत्री मंत्र म्हणजे ऊरिंते बातल अर्थ मंत्र गलीज चले उंडे वर वेलन करून कीवा इ संस्कृती निवा ते ईतल ऊर बेहकी संस्कृती अदिलासी इतरिकते मावा सेलंग येकून पडो दाडी संस्कृतीत बाडी त्या अस्कटल हाना आता बद इनके गिर दाडी इनके गिर दाडी म्हणता बाहर दाडी म्हणता इनके नेमेटू उंदी उम्मडी बेहकी आंध्र प्रदेश में के प्रत्येकता बदन मता दसरा महेंद्र की संक्रांति ऊर की तिले तेके बागी माता पाके मात पजा संक्रांति ऊर आंध्र तिले आंध्र में तेके माक पंडुक सिलवा काता ई बाहन की अरे इंगे बर्थडे मंता तिले ते बर्थडे मंता चे इनके
अदन पोप वासे मनते की बड़े माता इनके कपड़े सीवाल इधर चालू मन कपड़े सीवाल बड़े मत संदर्भ चले की बच्चों नवरात्र तीन आहने महागा गिरा इनके अपाइक बहे की बड़े मत आइए तपो महागा डंडरी मत ये 900 रुपये मन हाँ महागा ते आकड़ी महन तालते दिबड़ी महन ये ना चले ते हाना ने कि महागिर हाल सिरमुटु ये वाल मन तकी हाँ सिरमुटु ये वाल महागिर मन तका बट्टी इनके बदले जरिए के तान परोगी दाढ़ी आसिर मन इनके मामा बदे पेंदा मंत पेंदा पाटवारना इनके डीजे वाट अंते बदे मनेगिटे ಇದು ಖುಷಿ ಆಸೆ ಮಂತ ಬದಿ ಭಕ್ತಿ ಭಾವನ ದಿಸೆಸಿ ಅದೆಲ್ಲ ಆಸೆ इनके मावा थोड़ा सा बदल के विचार मंत की किया कि मावा 4 महीना बारी ये पाठ करिवल बुच्चिगिर मंदार 4 महीने पाठ करियन ಅದು ಮಾವ ಸ್ಕೂಲ್ ಮಾವ ಸಾಡಾ ಮಾವ ಪಾಠ ವೇಸಿದ ವೇವಲ್ ಖಡಾ 4 महीना बारी जो येदवल करिवल मंतो बुसड़ी के येदवल करिवल मंतो ते 4 महीने न करेना हां पोरी अंतो पोरी आयल मंतो ते 4 महीना करेना पाठ वारवल मंतो ते पाठ 4 महीने न करियना ते ಈತಲು ಮಾವ ಅದು 700 ರೂಪಾಯಿ ಅಂದಾಗ ಏನ್ ಮಂತೈತಿ ಇವಿಂಗಿ ಇವು ಬದುಕಮ್ಮ ವಾಸಿ ತಾನ್ ಕೊಡೋ ದಾಡಿ ಕೇಸೆ ಮಂತ ನಾ ಏನು ಬದುಕಮ್ಮ ತನ್ ಕಬಡ್ಡಿ ಸಿಕ್ತಿ ಬರು ಮಾವ ಕೇಸರು ಬದುಕಮ್ಮ ಕಬಡ್ಡಿ ಸಿಕ್ತ ते बाई पण दंडत सी कपड़ी अचरे महत्व मंत नीक अचरे केसीआर तुम विलवसी ने हां और बचते नीको ने रैत बंद सी तोर बदकमा तुम कपड़े सी तोरी न आनी छोड़ते माऊ रणजो कानी कपड़े सी ये बदकमा तगिरे मैं ये नंत माव बाई आणि माव दंडरी तगी ये नंत हां सियन आणि बतले जेते की नीरे बचरो उंदी दंडरी तो 10,000 को नीरे सी वाला आता हां ते हाने 10,000 को सालिता सीते को बदकमा तो समदे पणुका को सीती कबड्डी हान सियन इनवल मावगिरोडे कोरंगा मंत बतले जे उंडिगे समदे बेहे की तनका वासर मंता काजन वासर मंता मुस्लिम नगा हां मला बोमनन वासर मंता आने माव कटोडले गिरे बेहे की बचर सी वे ನೀವು ಗೌರವೇತನಂಗ ವನ ಕುಲ ವೃತ್ತಿ ವನ ಮಾವ ಕಟೋಡನ ಒಂದು ಬಚರ ಸಿವಿ ಒಂದು ಆನ್ಸಿತೆಗೆ ಹಾಂಗಿ ಗೌರವ ಪಡಲು ನೀಕು ನಾಡಿತ ಚೊಕಡ್ನ ಪುರೋಲ್ ಮಂದರನ್ ಚೊಕಡ್ನ ಹೇತಕಿ ನೆಕ್ಕಿನಿ ಆತ ಚೊಕಡ್ನ ಕಾಂಕಿ ನೀವು ವರ ನೀವರೇ ಕಾಂಡೆ ಸಮದಿರೆ ಮತ್ತೆ ವರ ಅರ್ಧ ಕಾಂಡೆ ಹೀನು ಅನ್ನಿ ಅರ್ಧ ಕಾಂಡೆ ಹಾನ್ ಸೂಡ್ ಮಾಡು ನೀವು ರಾಜನೀತಿ ಆಯೋ ಕೇಶರ್ ಸಾಬ್ ಇದು ಕೇಶರ್ ಸಾಬ್ ಓಡ್ಕಿಸಿ ಇದು ಸಮದಿನ ಓಡ್ಕಿಸಿ ಸಮದಿನ ನಿಮೆ ರಾಜಲಾಂದಿ ರಾಜನ್ಕು ನೀಕು ಜಾತಿ ಮನೋ पंत मनो बतक मनो समझे को समान छोड़ लगा निमे आबर आती लेले जानी कोड दाती नेनु ते समझे लेले जानी कोड बंद समझे बहन बहे की वेट चीजें तक आने ने वेट चाहिए ये तब बहे की मावा आदिवासी ना और जमंता बहने जलते बोने आपत की बती बतले जलते उंडे वर कीले के और नाको किसको तो रेंजर मनते वांते रसके निम बारे किसके मंदनो वेना पद्धति आये जरे निम वोट के मासी बोन बगन समझ किया ना समझ किया उन्हें बदलते के सूर असुरिंते सूर असुरिते बतल तान अर्थम बतलू आणि बदलते के रावण असुरू ते असुर इतरलो पदल पासे म्हणता ते त्यान बारे विवरण ಇದಕ್ಕೆ ಬದಲಿते के सूरुलु असुरुलु ಶಿಲೆ सूरुलु ಎಂದಿರುತ್ತೆ के ವೀರ सूरुलु ಧೈರ್ಯವಾನ್ ఇప్పుడు ఇది మహగం అంటారు ఇది ద్రావిడ భాష దేశం ద్రావిడ భాష దేశం దక్క వీరుకు బదలితే के ద్రావిడులు द्राविड जैसे ताना तो धैर्य वीर तान अर्थ धैर्य वीर द्राविड ला चले की ಊರ್ಕುನ ಬೆಹಿ ಸೂರು ಲಿಂತೆ ಬದಲ್ की तेरू ನಚ್ಚರಿಸಿದೆ ಧೈರ್ಯ ವೀರ ಇಂದನ ಮಹಾಗದಲ್ಲಿ ವೀರ ಸೂರ್ಯ ಅಂತ ಹ ಸಿಲೆ ಸೂರ್ಯ ಇಂದನತೆ ಮಹಾಗದಲ್ಲಿ ಗಿರೆ ಅಧಿಕ ಊರ್ ಬದಲ್ की तेठा भाई तान आत आइते तान मुने ಅದು ಗೊತ್ತಿತ್ತು ಮುನೆ ಆಯಿತೆ ಆಯಿಸಿ ಬದಲಾತ ಅಸುರುಲು ಸುರುಲು ತಾಕು व्यतिरेक पदम बतल असुरुलु ते सुड़ा हान किसी हां सुरुलु असुरुलु इन किसी हान के मतलब चले हान के मतलब किसी सुरुलु असुरुलु देवलु दानवुलु ते राक्षस को देवलु ते पेन पेरे चले आहनु वच्चे हिन अलग अलग पर ई बोना बॉम्डर अंदा हां वीरा बॉम्डर अंदा हां बदलाता सुरुलु असुरुलु हां दशुलु चले की इहिन वाल दशुलु जते मला द्राविडुलु आरिलु अनारिलु द्राविडुलु आरिलु द्राविडुलु जते धैर्य वीर अंदे इगेटु धैर्य वीर क्षत्रिय बेकी कुटुंबम रांदे राजकारण कितु रांदे वीर धैर्य वीर मनाते सूर्य मनाते अदे लासे भाई मला ಒಂದು ಗೊತ್ತು ಮಂತ ಬದಲಿತೆ के రాక్షసులు किले मानव राक्षसुलु मानवुलु राक्षसुलु गुणम कानु राक्षस गुणम राक्षस नेट के वेरी बाथरूम मतो के टासिर बते तानुंदी ಅದು ಗುಣಮುನ್ ಪೀಸಿ ಓನಾ ಬೆಹಿ की पल्क सिकने तो हुआ हां ओन वही के क्यों कना अरे तलदगा कोफ तो हुआ इनके गिर मनता हर बार मायनंगा कोफ मनता बदलिते पेनत तो कर बहना बेहन की डगुरा तक मन काटा सोडी अंत की आहने मावा मायनंगा रूप माने के मावा कोफ की सोडीता
इनके गिरमंत हिनका तलादारण काकुंद को ಬಾರಿಸಿಲೆ ಮತ್ತೆ ಅಂತರಿಕ್ಷ ಹಿಡಿತ ಮಾಯನಂತ ಇನ್ಕೆ ತೋಕೊರ್ಮಂತ ಬೇರೆ ಒಂದು ಲಾರ್ವಾ ತಾಲ್ಗಿರ್ ವಾತಕ್ಕೆ ತಿಲೆ ಇನ್ಕೆ ತೋಕೊರ್ಮಂತ ಇನ್ಕೆ ತನ್ನ ಮುಡಿತ ತನ್ನ ಇದ್ದಕ್ಕೆ ತೋಕೊರ್ಮಂತ ಅದ್ ಕರೆ ಮಾಂತ ಮತ್ತೆ ಹನ್ ಡೆವಲಪ್ಮೆಂಟ್ ನ ಮಾನವ ಪರಿಣಾಮ ಕಿಂದ ಹನ್ ಡೆವಲಪ್ಮೆಂಟ್ ವಾತ ಮತ್ತೆ ಬದಲಿ ಜೆತ್ತಿಂದ ಕಲ್ಪನೆಕು ಓನ ಸಿಟ್ನೆ ಪಲ್ಕ ಹೋವಲ್ ಓನ್ ಕೋಕ್ ಹೋವಲ್ ಕಾರ್ಯಕಾರಿ ಹೋವಲ್ ತಿಲೆ ಕಾರ್ಯಕಾರಿ ಹೋವಲ್ ಇದ್ದಕ್ಕೆ ನೇ ಕಾರ್ಯಕಾರಿ ಗುಣ ಬದಲ್ ಪಿಎಲ್ ಬ್ಯಾಂಕ್ ಕೋಡ್ನ ಬೇಡ್ತಿ ನರ್ಕ ಬ್ಯಾಂಕ್ ಸಿಕ್ಕಿತೆ ಅಂತೆ ಇವ್ ರಣಸಿಲ್ವಕ್ ಬಹನ್ ಮನ ತಿಲಕಿ ಈ ಒಂದು ಯಂಗಮ್ನ ರಣ್ ಬಾಗಲ್ ಕಾನು ते आन बेंकी अतगिर भाजी बते निम कार्यकारी तो ಊರ ಬೆಂಕಿ ಅವತರ आणि माक बतायशिले मा संस्कृती मा कोय पुण्य प्रकार बतलेंत माक पाप सावासिले पुण्य टावासिले आणि सर्ग टावासिले नरक टावासिले मुमट बतलू प्रकृति बैलेंस की वेले पाप टावासिले पुण्य टावासिले नरवे हंतन की जीव परो जीव भार आशिकी संत हीनो जीव तिले महमा नि कारो जीव सिले इरमा तिले इते बतलू खराब चीजन इरमा आणि जीवासियतून महमा जीव परो जीव बार आशिकी संत जरते ಅದು ಕಂಪಲ್ಸರಿ इनके ಬಹನ್ ಅಂತ ಜರತೆ ಸಮುದ್ರತ ಮೇಕ್ ಮಂತ ಸಮುದ್ರತ ಮೇಕ್ ಮತ್ತೆ ಅವ್ರ ಚಾರು ಬತ ಚುಡುಕ್ ಮೇಕ್ ಕುಂತಿಂತ ಎಲೆ ಚುಡುಕ್ ಮೇಕ್ ಕುಂತಿಂದ ಪಿಸಂದ ಆನೆ ತರಸ್ ಮತ್ತೆ ಪೆನತುನ್ ತಿಂದಲಾಗ आणि बेंकी ಎಲಿ ತುನ್ ತಿಂದಲಾಗ आने बेंकी महाग जो संस्कृती बत बलि प्रथा म्हणतात बत बलि प्रथा म्हणते ते पेंदन काल करंत पेंदन काल करत म्हणजे पेन पाशिवासी दिल सी ओन जीव आपत्तितल बाहेर रांतो आस्के ನಾನು ಕಾಲ್ ಕರ್ತನ್ ನೀಗ ತತ್ತನ್ ಇಂಜೆ ತಚಿಸಿನ್ ಬದ್ದೆ ಬೆಹಕಿ ಪೇನ್ ಬೆಹಕಿ ಸಾಕ್ಷ್ಯ ನಿಲ್ಲ ಅಂತ ಬತಿ ತಾನ್ ತಿನ್ನು ಬತಿ ಬದಲಿತೆ ತಾನ ನಿಮಿತ್ನೆ ಮಾವ ಬೆಹಕಿ ಸಂಧಿ ಪರಂಪರಾ ತಾಕಂತ ಉಂದಿ ಮಾವ ಆತ್ಮತು ಶಾಂತಿ ಅಂತ ನೇನುದಿ ಮರಟ್ ಪ್ರಕೃತಿ ಆದ ಅಂದ್ರೆ ಮರಟ್ ಬದಲೆ ಬೆಹಕಿ ಮೂರ್ತಿತಾ ಪೂಜೆ ಕೇಳ್ರೆ ಬತ್ತಲ್ಗೆ ನಿಸರ್ಗ ಮಂತದೆ ತಾನೇ ಪೂಜೆ ಕೇಳ್ರೆ ಅದ ಮರತ್ತು ನಿಂತಿಗೆ ಮಾತುಂಗಿ नेट मेरी बेहांतकी मराठो बोन टोटम न मला बदगिरा मारा तनो कामुलासी नटले होते के तान अक्षता गिदा वाडसी काल करसी मरते दन कपानु बती मरतन तोडो मूकी तान रोडिसिले बती तान तोडो गिरे मवरू कोय पुण्यमी व्यतिरेक मायमके तान तोडो गिला पंगे वडकमकी ते मायना तोडो बंटी वडकन वडको इतन माव कोय पुण्यन सिद्धांत अदिन दासी जो रावण मतो रावण तगी सिद्धांत बहन मता वया रक्षमा सिद्धांत मता आणि ओना विज्ञान बहन मता पद्मीजान मता पद्मीजान ते 10 विज्ञान ये 10 तरह के तो होते बते 10 विज्ञान मर बोरो राजा रावण तो विज्ञान कोई व्यवस्था बाहे के रंड इवीर मुकादम मून मुकादम मला जो डंगुरता विज्ञान मता जनता विज्ञान मता अग्नेता ई समदिन विज्ञान मता आणि नालो सगन मता इहिन बेहे की 10 विज्ञान और वो सम्राट राजा रावण ते ओन मराठो नेडू दशरथ बारते गुरु बेहकी रावण दहन कीतके मराठ ओन पूजा केल मराठ इकेने इदे भारत गोमने तगा ओन वर पूजा कियली मतेके वर डोंडु सारी मनते ती इद मीवा संस्कृती कुटनीका बोनतुन राई वरणतुन बेहकी मर्यादसियना आणि वर्ण संस्कृतीतुन गौरविंचना नीव संस्कृतीतुन दपुसना ಇದು ಭಾರತೀಯ ಸಂಸ್ಕೃತಿ ಸಿದ್ಧಾಂತ ತೆನೆಂಡು ರಾವಣ ದಹನ ಮೆನುವರು స్వతంత్రం మొదటనే బ్రిటిష్ కాలంలో అయి ఉండే తాను మొదటలు అస్కెడలే మంతకి వీరు నేడు స్వతంత్రం వాత్పజ దహనం చేశారు మంతరికి అసలు అస్కే కొన్ని రామాయణం మహాభారతం ఇంకే వీరు బచలే రాజుల పరిపాలన జరుపుతారు భారతదేశంలో ఊరు అచ్చూరు రాజుకు అస్కే దహనం చేశారని మంతరికి అసలు నేడు పూనసురు రాతుంది चले ಇದು जो दसरा समारोह मत मराठी दसरा केंद्र मराठी दसरा केंद्र मराठी दसरा केंद्र ಊರಿಗೆ दसरा केंद्र ಮತ್ತೆ ರಾವಣ ದಹನ ಮಿನ್ವಲ್ ಮಚ್ಚಿಲೆ जो रावण दहन भगत शुरू आता जैसे महाराष्ट्र तक शुरू आता पहला ಇದು बसके 1972 जो बदु ಒಂದು संघटन तयार बदु शिवसेना संघटन चिलते आरएसएस वाले इनके गिरमंता आरएसएस इनमंत की राष्ट्रीय सेवा वेल्ले खराब बुद्धिता संघटन हंत बरोबर है नेड माकून गिरिजनुल किन बदलते तिलके आदिवासी किन बदलते मूल निवासी ते बदला ಅಂತ अबादನಲ್ಲಿ ते बदला ಅಂತ तिले इनकी इचोवेले फरक दोसाठी इनके बतले जैसे के इनके जो इनके वड़को सरकार ते बीजेपी ते मनता बती सरकार तो नी बतंग मनवा मत तत्व मनवा सरकार तो निमे बतल काम किसे का बात सतता का बात पदा निमे तब सुटी की चले समझे को निम बराबर सुरा सर्वमत सम्मेलन चले सर्वमत सम्मेलन सर्वमत को निम गौरविंचना ते आतल बेंकी मंदना बती बतले जैसे नेंडु ऊरंग केजवा चले
समझी समझी नेट मेरी की अरे नेडू जो रावण राज की तो इले ते राम राज्य की मत की राम राज्य मने के बोर अलग बोर बहन की आडम बात है बोर आडम बात रुकी या दिन असले बोर टाइम में इनके कलियुग नगा कलिता ताकला सत्ययुग नगा सत्य ताकता ते बद युगनु ಅದು ತಾಕಲ್ ಮಂತ ದಿಲಾಸಿದೆ ಬೋನೆ ಕಾಮ್ನ ಬೋರೆ ಅದಂ ಕಾಲ್ ಮಾಡುವ ಇದು ಬೆಂಕಿ ಚೊಕೊಡ್ನ ಸಂಸ್ಕೃತಿಯಲ್ಲಿ ಚೊಕೊಡ್ನ ನೀತಿ ಇದು ಬಸ್ಕೆಟ್ 1972 ತನ್ ಈ ನಾತಾನಿ ಇದು ರಾವಣ ದಹನ ಸಂಸ್ಕಾರ ಇನ್ವಲ್ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ ತಿಂದ ಬಾಸ್ ಹಾಕಿತೆ ಸೋನು ತಮಿಳುನಾಡು ಕರ್ನಾಟಕಕ್ಕೆ ಹಾಕಿದೆ ಬಾಮ್ಮೌರಿ ಮಂತೆ आणि गोंडवाना भूमिता की इनकी व्यतिरिक्त दास म्हणते और इनके एफआईआर केसर म्हणते बोर रावण तो लुडू सडे की आखरी वर पुन्हा जवान पिढी ते बतलिता निमेट रावण तो लुडू ನಾವು ರಾಮಂತನ್ಗೆ ರಾಮನ್ಗೆ ಡುಂಡು ಸಂತ ಮಿತ್ತೆ ಬತ್ತೆ ಮೊಮ್ಮಟ ಹಾನಿ ವಾತಿದೆ ತಿನೆ ಆಹನ್ ಕಿ ವಾತಿದೆ ಊರ್ಕೊಂಡು ಸಮಜೆ ಕಿಸಿ ಬೆತ್ತೆ ಕರೆ ಮಾಯತ್ತೆ ಮರ್ನ ಬತ್ತಿ ದಾಡಿ ಕಿ ವಾತಿದೆ ತಿನೆ ಮಾವಗೆ ಸಂಸ್ಕೃತಿ ನಿಮೆಟ್ ಸೂಡ ಚೊಕಡ್ ಮದತ್ತೆ ಮೇರ ಸಂಸ್ಕೃತಿ ನಮಡ್ಗೆ ಪಾಲನ ಕಿ नेट वेरी निमे बेहकी रावण तंडोड सांगते नंदी रावण तंडोड किते रावण नावर बावला बावण तंडोड काय चले की नीक वाईर मदन नीक दुश्मन मदन बती नावर बावण नन बाड ते बतल केसे म्हणते की संघटन तक बता देते की इनकी माहूर कुंगे जो संघटन म्हणता जो कमिटी म्हणता हे जो दसरा रावण दहन कमिटी म्हणता रावण दहन कमिटी ता मावन प्रेसिडेंट इथे मावन प्रेसिडेंट रिसीव मावन कायदे डुलुसल लागिते मावन तर खरे माय नकी रावण ता इतिहास वाच की वो अगर प्रेसिडेंट आयन मुने उरनीकुन बदु उद्देश ने निकुन नित्य चोकटुन लासी बकी नीवा कायदे नीवर बावन डुलुसल मने के निम कायदे लागिते चले నీకు అర్థమయ్యానకి నీవు ప్రెసిడెంట్ బంతి తిలే ప్రెసిడెంట్ బంతి నిమ్ రావణ చరిత్ర వెలి ఊరుకుని పూస్కిం నివే ఉంజో ఒకటి ఉండు సాధ్య సాత్ పదే ఉండు ఒకటి ఉండు సాలి ఉండు సోద నియమ బతల్ మంత పూస్కిం నిమే సాలి బగట్ ఉండు సాలి బారి ఉండు సాలి సాలి ఉండు సోద బతల్ మంత ఉండు ఒకటి ఉండు సర్ ఖతమ ఆధార తిలకి సాలి ఉండు సోద బతల్ మంత ఉద్దేశం నిమ అద్ది కరికి అని ಇದು ಕಮಿಟಿ ತಿಲೆ ಈ ಕಮಿಟಿ ತ ಉದ್ದೇಶ ಬತಲ್ ಮಂತ ಅರ್ಥಂ ಕಿಯನಕಿ इनके नोट सपोज इनको एफआईआर किते मावने इरते लगा मावा काटने मावा बडते कोटबा ऊर मस्सेने सुळते मनंते आणि कवांतरकी ऊर ठावा म्हणता बोरांद्र बोर नुसवारी रेंज मावत अर्थमाय नकी बचर बते बस क्या आते गिरे मराठू सोस पीसी काल बाट ಅದೆಲ್ಲ ಅಷ್ಟೇ ಇನ್ಕೆ ನಮ್ಮ ಎಫ್ಐಆರ್ ಎಫ್ಐಆರ್ ಕಿಕೊಮಿತೆ ಬೋರ್ ಮಂತು ಮಾವರೆ ಮಂತು ಆತ ಮಾವೈ ಬೋಟ ಮಾವೈ ಕಾಟ್ ಇದನ್ನು ಕೂಟನೀತಿ ನೇಟಲಿಸಿದೆ ರಾವಣ ಸಾತೋರ್ ಇಂಜರಿತಕ್ಕೆ ರಾವಣ तो तमो विभीषण रावण का मत काढकीन सातो आणि कोमरम भीमी सातो कोमरम भीमी इंजरिते कोदू ऊर के मत काढकीन सातो आणि वर वीर बाबूराव शर्मा के मत लक्ष्मीबाई दशरथन बही की जेवण की ने केसी पासी किसी वो बोलू वीर बाबूराव शर्मा को जाते हरंदी जागा मला बही की वर जो बिरसा मुंडन की हाने पीसी सीखते मावरे हाने बाकी राजा बनाते थे बोन रोतर कालन बोर पिए वाय इनके सुडा इदे इतल मत केने इद पद्धति इंदर गंत दिन आसिने माव हा ही नासेर मन ते निंके बतलाते जते केवल बतल जरता इनके सुशिक्षित आते पूर्ण पीढ़ी वाता समझ लंदी गोष्टी छाने मासेर मनते इनके वो एजुकेशन कीसर मनते माव हक नोट बतल गिरहंत ते नोट वरन ऊंदवलसिले एजुकेशन कीसे मनते माव हक आंदी तक से मनते ಅದೆಲ್ಲ ಸಿ ಅದು ಹಕ್ಕುನ್ ಬಾರತೆ ನೇನ್ ಕರಿತ ಪಿಡಿ ಮಂತ ಅದು ಊರ್ ಪೂಸ್ಕಿ ಅಲ್ಲಿದೆ ಮಂತೆ ಪೂಸ್ಕಿ ನಿಸಿಲೆ ನೇನ್ ಎಫ್ಐಆರ್ ಕೇಮ್ ಇನ್ ವಲಿ ಶಿಕ್ಷಿತ ಕಾಂಡಿರ ಅಲ್ಲಿ ಊರ್ ಕೀನ್ ತಿಕ್ಸಿಲೆ ಊರ್ ಪುರ ಎಫ್ಐಆರ್ ಆಯ ನಿಂತೆ ಅಗರ್ ಎಫ್ಐಆರ್ ಅಂತ ಅದು ಆಯಕ್ಕೆ ಬತ್ತೆ ಸಂಸ್ಕೃತಿ ಹಿಂದುಳು ಸನೆ ಜರ್ಸಿಲೆ ते ಮರಾಠರು ಇದು ಪ್ರೋಗ್ರಾಮ್ ಮುಗಿಸ್ಕೊಂಡು ಇಂಜರೆ ಕುಂಚಾರ್ ಬಂತು इंगे नेडु दसरा तक माऊ कोयापुन्नेम नेडु बच्चीरे कीसर मंत्र समझिरकुनु जय जयकार आयना यश बरकत वायना माऊर नालो सगनो समझिर अवल बाबन दादली समझिरकुन सेराड तकको समझिरकुन यश बरकत वायना आने नेडु महान वक्ता माऊर अरका मानिकराव सार नेडु मा बहान दसरा कियाना दसरा बारी वाता तन बान तुगना आहन मावा कोया इतिहास मावा चरित्र व्यक्तರು वेले वेले धन्यवाद सर मेकुनु आहने ಇದು ರಾವಣ ದಹನಂ ಗಿರವಾತ ತಾನ್ ಬಾರಿಕಿ ಇದ್ದರು ಬಾರಿಕಿ ಇವ ತಾನ್ ಮಾ ಬತತ್ಪುರ ದಾಡಿ ಆಸೆ ಮಂತ ಸಂಸ್ಕೃತಿ ಪುರ ಮಾವ ರಾಜ್ಯ ಮನ್ ಪುರ ಈತಾಲ್ ಬೆಲೆ ಡಗುರ್ ಮಾವ ಮಾ ಸಂಸ್ಕೃತಿ ಪುರ ಆಪತಿ ವಾಸ್ಯರ್ ಮಂತ ತೇನ್ ಮಾವರು
ఉండే మావు కరితురాయి ఉండే జవుడు వెడిల్కాయి మేదవుకాయి ఇది गोष्टीनु केंची ताना विचार किया ना इंजरे माऊर अरका माणिकराव सर बचले चोकोटा सोनेता गोष्टी नेडू दसरा दिवस ने माक व्यक्तुरु वेले वेले धन्यवाद सर मीगिरे जय जयकार नावा वे बटगा मतलब भी इतिहास न गोष्टी नावा जो बहितुनु आणि जो नावा उंबरतुन सोडते के कमीगिर मदर ते दगदगku वेडिलku केंजनीर पंडित केंजनीर साहित्यकार केंजनीर राजकीयवेत्तनीर केंजनीर राजनीतिवादी केंजनीर ऑफिस केंजनीर समदीर केंजनीर ನಾವು ಸೇರಾಮಿಯರ್ ಕೇಂದ್ರ आणि मावा समाजाचे उन्हे दुसरं समाजांवर केंजनीर ते केंची मा विचार करो आणि मी वनगिरे विचार मंतन कीसी नाक सलाह सूचना सीनियर इनोल नावा आशा मंत बारिंजरितिके मावा ಇದು ನೇಡು ಈಗ ಮಾವಾ ಜಿಲ್ಲಾ ಶಾಖಾ ಗೋಂಡವಾನ ಕೋಟುಲ್ ಮಾವಾ ಶಿಕ್ಷಣ ಕೇಂದ್ರ ಅಂದು ಇದು ಶಿಕ್ಷಣ ಕೇಂದ್ರ ತಲ ನಮಟು ಮಾವಾ ಇತಲ್ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಜರ್ಗಿಸೇಮಂತ ಬಾರಿಂಜರಿತಿಕೆ नेटू ಇದು जो कोरोना महामारी ते बेहकी बगन मीटिंग इनवाडा इतला तता अवकाशम सिले सरकार माने मासे सिले आणि अतकी चोकोड नाही गोष्टी म्हणता बारी जरितेके इतल महामारी ते बोर बहार मानताय बतलो बात पद्धतान बताय के परबटो तान मत सिले बेरे ಅದೆಲ್ಲ ಸಿನೆ ಇನ್ಕಿ ಈತಲ್ ಮೀಡಿಯಾತೆ ನಮಟು ಒಂದು ಸಮಾಚಾರಂ ಯೋಸೆರೆ ಮಂತಂ కాబట్టి ಇದನ್ನು ತಪತುಂಡ ಸೂಡ್ಸಿ ಮೀವ ವಿಚಾರ ಮಂತನ್ ಕಿಸಿ मीवा विचार गिर माकू वेकटेंजरे नन्ना मीकुनु सेवा किसे म्हणतो सेवा देवा जय कृष्ण।